شام، هي رنگ برنگي شام. آ رنگن ڀري شام، هي رنگ برنگي شام. آ رنگن ڀري شام، هي رنگ برنگي شام. Hello السلام عليڪم good evening and welcome to Rangan Bhari Sham with me Kiran Mir. ڪهڙا حال آهن توهان جا؟ ٺيڪ آهيو، خيريت سان آهيو، مزي ۾ آهيو؟ ۽ جيئن ته مان توهان کي ڪلهه به آگاهي ڏني ۽ توهان سان مان ايم پاڪس جي حوالي سان ڳالهايو هو ته تمام گهڻو ڦهلجي ويو آهي ڪراچي ۾. اڄ صبح به جيئن مان نيوز ڏسي رهي هيس ته ان ۾ به جيڪو آهي اهو ئي چيو اٿن ته ڀئي احتياط تمام ضروري آهي ۽ ڪافي ڪيسز هتي ڪراچي ۾ به ٿيا آهن ۽ اسپيشلي سنڌ ۾ تمام گهڻا ڪيسز ٿي رهيا آهن. سو ان جو جيڪو آهي احتياط هي آهي حل ته توهان جيڪو آهي پنهنجو احتياط ڪيو، تمام گهڻو سينيٽائزرز يوز ڪيو ۽ جڏهن به توهان ڏسو ٿا اهڙي ڪنهن ماڻهو کي ڪائي به اهڙي انفيڪٽيڊ يا وائرل ڪوئي به اهڙو قسم جو آهي ته ان کان ٿورو پاسو ڪيو، ان کي بلڪل آئسوليٽ ڪري ڇڏيو. ۽ اسان ته مان چوان ٿي ته ڪووڊ واري ٽائيم کان پوء ته اسان بلڪل انهن شين تي ڌيان ڪون ٿا ڏيون پيا ته ضروري آهي صحت سڀن کان پهريان آهي، جڏهن اسان جي صحت صحيح هوندي ته اسان بلڪل صحيح هونداسين، اسان اڳتي ڪم به ڪري سگهون ٿا، پنهنجي ٻارن کي به ڏسي سگهون ٿا، اسان پنهنجي روٽين لائيف ۾ بهتر کان بهتري آڻي سگهون ٿا. جڏهن اسان بيمار هونداسين ته اسان پنهنجا ڪم ڪار ڪيئن ڪنداسين؟ اڄ جي دور ۾ ته بلڪل هر ڪم پاڻ کي ئي ڪرڻو آهي، ڪوئي اچي ٻئي جو ڪم ڪونه ڪندو ته ان جي ڪري صحت سڀن کان پهريان آهي، صحت جو تمام گهڻو خيال رکڻو آهي ته جيئن صحت جي حوالي سان مان ڳالهه ڪيان پئي اهي ته وائرسز آهن جيڪي اچن ٿا وڃن ٿا پر امپارٽنٽ ڊسڪشن جيڪا اڄ اسان پنهنجي شو ۾ ڪنداسين اها هارٽ رليٽيڊ دل جي بيمارين سان جيڪي به جڙيل شيون آهن انهن جي حوالي سان اسان ڊسڪس ڪنداسين. هڪڙي ڳالهه ته اها ته جيڪا بيماري ٿئي ٿي دل جي جيڪا وڏن ۾ ٿئي ٿي ان جي حوالي سان به ڊسڪس ڪنداسين پر هتي ٻارن ۾ به ٿيندي آهي، پيدائشي به ٿيندي آهي، ڄمڻ کان پوء به ٿيندي آهي ۽ ڊائگنوز ٿي ويندي آهي، جيئن ٻار پيدا ٿئي ٿو ته ان وقت به ڊائگنوز ٿي وينديون آهن شيون ته ان حوالي سان اڄ اسان پنهنجي شو ۾ شيون ڊسڪس ڪنداسين. سو جيڪڏهن توهان کي به ڪوئي سوال ڪرڻو آهي ته بلڪل توهان به اسان جي پروگرام ۾ شامل ٿي سگهو ٿا. سڀن کان پهريان جيڪو مان تعارف ڪرائڻ چاهيندس، مان توهان کي ٻڌائڻ چاهيان ٿي ته اسان سان گڏ اسٽوڊيو ۾ موجود آهن ڊاڪٽر اڪرم سلطان صاحب جيڪي consultant heart specialist Tibba heart hospital Karachi, ex director general health Karachi, ex M S civil hospital and Dow medical college, ex P D E P I Sindh, ex lead for Covid vaccination roll out Sindh, ex lead for world's largest and first roll out of typhoid vaccination, life time member of Pakistan cardiac society and Pakistan hypertension league. انهن کي ڀليڪار ڪنداسين. اسلام عليڪم سر. وعليڪم السلام ٺيڪ آهيو توهان؟ الحمدلله مان ٺيڪ آهيان توهان ڪيئن آهيو؟ I am good. طبيعت صحيح آهي توهان جي؟ مان فٽ آهيان بلڪل. ماشاءالله توهان کي هتي ڏسي ڪري سٺو ٿو لڳي ڪافي نالو ٻڌو آهي توهان جو ۽ توهان سان اڄ ملاقات ڪري سٺو ٿو لڳي پيو. توهان اسان کي ان قابل سمجهيو هتي سڏ ڪيو توهان جي سڏ جي مهرباني. نه نه thank you very مچ ته توهان آيا اسان جي سڏ تي ۽ توهان سان ته اڄ ان حوالي سان الاهي ڊسڪشنز ڪرڻيون آهن. اکين تي. انشاء الله. ٻيو تعارف مان هتي ڪرائڻ چاهيندس ڊاڪٽر عاليه ڪمال اسان سان گڏ هتي موجود آهن جيڪي cardiologist ۽ associate professor paediatrics cardiology N I C B D join hand as member executive council Pakistan cardiac society Karachi chapter 4 2026 انهن کي به ڀليڪار ڪنداسين. اسلام عليڪم. وعليڪم السلام. ڪيسي هين آپ؟ بلڪل خيريت سي. طبيعت ٺيڪ هي آپ ڪي؟ الحمدلله thank you so much for having me here. Thank you so much कि आप आई और आपको भी यहाँ पे देख के बहुत अच्छा लग रहा है। आपसे थोड़ी बहुत गपशप तो हुई थी मेकअप रूम में और इंशाल्लाह आज शो भी बहुत अच्छा होगा इंशाल्लाह। इंशाल्लाह सर सभिनि खां पहिरियां जेको आहे मां इहो ई पुछणु चाहींदसि तव्हां खां त दिलि जी बीमारियुनि जी तशख़ीस लाइ कहिड़ा टेस्ट ज़रूरी हूंदा आहिनि पर ان کان पहिरियां इहो ॿुधायो त दिलि जी जेका बीमारी आहे उहा थींदी छो आहे؟ ها ڏسو تان بلڪل تان جو سوال هڪڙو وڏو ان جو ڪينوس آهي پر مان ان کي سمال شارٽلي ٻڌايان ٿو ته دل جي بيماري رڳو جوانن ۾ نه ٿيندي آهي يا ماء جي پيٽ ۾ جيڪا ٻار آهي ان کي به دل جي بيماري ٿي سگهي ٿي اها مار جيڪا پيٽ ۾ ٻار کي رکي ٿي ان کي به ٿي سگهي ٿي پوء ان کان پوء جڏهن ٻار ڄائن ٿا ته پوء ٿئي ٿي ۽ ڪجهه ٻار جڏهن ٿورا وڏا ٿين ٿا انهن جي ٿئي ٿي پوء اڊوليسنس جيڪا آهن انهن ۾ ٿئي ٿي، پوء جيڪا وڏا جوان آهن انهن ۾ ٿئي ٿي، الڳ الڳ بيماريون. ۽ جيڪا عام زندگي ۾ جوان کان وٺي اڌيڙ عمر تائين ماڻهو آهن انهن کي ٿئي ٿي وري پوڙهن کي ٿئي ٿي ته هر مختلف بيماريون مختلف سيڪشنز ۾ يا آهن ته انهي ڪري اسان هڪڙي پرٽيڪولر کي اها نٿا چئي سگهون ته اها دل جي بيماري انهي کي آهي ان جي ڇا وجه آهي ان جي بهت تمام گهڻيون وجوهات آهن جي هارٽ اٽيڪ مختلف ٿئي ٿو ته ان جي جي وجوهات آهن مختلف آهن جيڪا دل ڦهلجي وڃي ٿو ان جي بيماري جيڪا وجوهات آهن اها ڊفرنٽ آهن پوء جي توهان مون کان پڇندو ته ان حساب سان مان توهان کي ٻڌائيندس. ضرور ضرور اسان سان گڏ ڊاڪٽر عاليه به هتي موجود آهن. ڊاڪٽر صاحبه سب سي پهلي تو مين آپ سي يه پوڇنا چاهون گي ڪي بچي نيو بورن بيبيز ڪي اندر به همين پتا چلتا هي ڪي ان مين به هارٽ پرابلمز هين تو يه بچون ڪي اندر هارٽ اشوز اور پھر دل مين سوراخ اور يه ساري چيزين جب سنتي هين تو بهت عجيب لگتا هي. हाँ काफ़ी लोगों को अजीब सा लगता है, आप पहली नहीं हैं। अक्सर लोग मुझे कहते हैं कि हमें तो बोन मैरो ट्रांसप्लांट का सुना है, लेकिन हमें ये नहीं पता कि बच्चों में दिल की बीमारियां होती हैं। और वो अक्सर ये कंफ्यूज करते हैं कि वही बीमारियां हैं जो बड़ों में होती हैं, ऐसा नहीं है। अच्छा, और सिर्फ पैदाइशी बच्चों में नहीं, जब वो बच्चा पेट में होता है, माँ के पेट में, उसी वक्त हम फीटल इको करके भी डायग्नोज कर सकते हैं और तशखीस कर सकते हैं, जो NICVD हम कर रहे हैं। और मैं खुद इमेजिंग स्पेशलिस्ट बाहर से करके आई हूँ, तो मेरी तो ये स्पेशलिटी है कि हर लिहाज से इमेजिंग, जो हम बच्चों के लिए और जो पैदा भी नहीं हुए हैं उनके लिए, और जो ऑपरेशन और चीज़ों के बाद उसमें हेल्प कर सकते हैं। तो that is a very big initiative. वो मुझे ये डॉक्टर प्रोफेसर ताहिर सगीर जो ED हैं NICVD, उन्होंने भेजा था ताकि फिर मैं पूरा इमेजिंग डेवलप कर सकूँ थ्रू आउट सिंध। जो NICVD आपने देखा है कि बिलावल भुट्टो का सबसे अच्छा इनिशिएटिव है और अजहर पेचू का। सो मैं ये कहूँगी कि बच्चों में पैदाइशी होती हैं, उनकी रीज़न्स अलग होते हैं जो बड़ों में होते हैं, बड़ों में बाद में हाथ होती हैं। पैदाइशी में बहुत सारी चीज़ें उसी वक्त पता चल जाती हैं, बहुत सारी चीज़ें जो है हमें बाद में पता चलती हैं। कभी कभी 50 साल का एक आदमी आता है, उसको कहता है कि अब मुझे पता चल रहा है। इवन खातून आती हैं, बार बार मल्टीपल उनके जो अबॉर्शंस हो रहे होते हैं, अभी पता चलता है, उनके नाखून भी वो नीले हैं, चीज़ें उनको पता ही नहीं चला, उनको दिल का मतलब पैदाइशी दिल का मसला है, she is 30, bar bar abortions हो रहे हैं। फिर किसी को अक्लमंद बंदे ने उसको चेक किया, मरमर लगा, उसने हमारे पास भेज दिया, पता चला टॉफ बिल्कुल मतलब जो नीलाहट की बीमारी होती है जो पैदाइश में पता चलना चाहिए, उसको पता ही नहीं चला। तो ये बहुत अनफॉर्चुनेटली हमारे यहाँ इसकी सबसे बड़ा प्रॉब्लम ये है, आगाही नहीं है। ये बहुत बड़ा प्रॉब्लम है कि दिल का भी मसला हो सकता है जिसके माहिरीन अलग हैं, जिसको डील करने वाले अलग हैं, उनके सर्जन्स भी अलग हैं, ठीक है, और उनके तशखीस करने वाले भी अलग हैं, तो वो डिफरेंट तरीके से उसको देखेंगे। नहीं तो जैसे आपने बात की कि बच्चा जब माँ के पेट में ही होता है उस वक्त भी हम डायग्नोज कर बिल्कुल कर सकते हैं। तो उस वक्त माँ की कंडीशन क्या होगी? अच्छा, इसमें जो है ना बहुत सारी कंडीशंस होती हैं। एक में अगर फैमिली में हिस्ट्री है कंजेनाइटल की, एक भी है तो हो सकता है कि दूसरे को भी हो, 10% चांसेस बढ़ जाते हैं। कुछ फैमिलियल होता है, पता भी नहीं चलता। जब आप उनसे हिस्ट्री ले रहे होते हैं तो पता चलता है कि 11 साल का बच्चा था, वो सडनली कोलैप्स कर गया, मर गया, क्यों हुआ, क्या हुआ, किसी को नहीं पता चला, ये भी अनफॉर्चुनेट है। फिर ये होता है कि माँ में अगर डायबिटीज़ है, हाइपरटेंशन है, फिनाइल कीटोन, कुछ जेनेटिक प्रॉब्लम्स हैं, तो वो सब जो है वो बच्चों में भी आ सकती हैं, ठीक है। और कुछ सिंड्रोमिक हैं, तो बहुत सारी चीज़ें जो है ना, इसलिए हम लोग उनके ख़ास तौर पे इंडिकेट करते हैं कि इनको फीटल इको, फीटल मीन्स जब बच्चा पेट में है उसी वक्त आपको इको करा के देखना है और रूल आउट करना है। सही। तो जब औरत कंसीव करती है बेबी, तो क्या ये सारे टेस्ट लाजमी होते हैं उस वक्त करवाना, या हम इन चीज़ों को अवॉइड करते हैं? अच्छा, अगर हम पूरे पाकिस्तान की औरतों के करने लग गए ना, तो हमारे पास इतने माहिर वो तशख़ीस करने वाले भी नहीं होंगे, ठीक है। तो जिनकी हाई इंडिकेशन होती है, मींस एज बहुत ज़्यादा है, मोर देन 35 ईयर्स है, पहले हिस्ट्री है, किसी के मल्टीपल अबॉर्शंस हैं, कोई डायबिटीज़ है, सिंड्रोमिक चाइल्ड है, बहुत सारी चीज़ों के हमने रखा हुआ है। और हाँ, कुछ दवाइयों पे हैं, कुछ मेडिकेशंस हैं, दिल की मेडिकेशंस हैं, दिमाग की मेडिकेशंस हैं, साइकेट्रिक प्रॉब्लम्स है, उसकी मेडिकेशंस है, ये सब दिल की बीमारियाँ करा सकती हैं। तो उनको हम लोग क्या करते हैं, उनके ख़ास तौर पर फीटल इको कराते हैं। या अगर गायनी वार्ड में वो दिखा रहे हैं, उनको लगा कि जब वो नॉर्मली स्कैन करते हैं ना, उसमें उनको लगा कि दिल का कोई मसला है, तो हमारे पास भेज देंगे, फिर हम उसको जो है काउंसिल करेंगे और उसी वक्त उसका मैनेजमेंट प्लान भी बना लेंगे। कि हमें जो है फ़ौरन पैदाइश पे उसको एक्सेस करना है, क्या करना है, स्टेंट डालना है, जो भी करना है, दवा शुरू करनी है, या हम उसको फॉलो अप पे रखेंगे और फिर मैनेज करेंगे। So this is a very big service. बहुत मतलब ये तो एक डेंजरस बात भी है सबके लिए, मतलब स्पेशली फॉर मदर्स के। अच्छा, इहा वाकई ॻाल्हि सही कई डॉक्टर साहिबा त सभिनीनि जा जेकॾहिं इहे टेस्ट करणु शुरू कयूं त असां वटि एतिरियूं मतलब शयूं न आहिनि, पर मुंहिंजे ख़्याल सां त जेका फर्स्ट टाइम मदर। ڪنسيو ڪري ٿي ته اها ڏاڍي انهن شين ۾ هوندي آهي ته منهنجو ٻار صحتياب به هجي ۽ صحتياب پيدا ٿئي ته منهنجي خيال سان اهي ته انهن شين جي حوالي سان ڏاڍو خيال رکندا هوندا. توهان جي ڳالهه صحيح آهي ايڪچولي ڇا آهي ته اويئرنيس ته آهي ئي ڪون توهان جي پاپوليشن جيڪا پڙهيل لکيل آهي انهن تائين جيڪا ايڪسيس آهي اهو آهي ئي ڪون ان لاء جيئن ڊاڪٽر صاحبه ٻڌايو ته هو ليڊيز يا اها خواتين جنهن جي ايج ليٽ شادي ٿئي يا ليٽ ٻار ان کي پريگننسي ٿئي آفٽر 35 اها يا اها chunk of the population female ۾ جيڪا جنهن ۾ حامله خواتين اها آهن جنهن جي فيمليز ۾ هارٽ جي سوراخ يا هارٽ جي ٻارن جي پيدائش جو پرابلم آهي يا جنهن کي ڪامپليڪيشنز ٿين پيون پريگننسي جي دوران ڪا وائرل ڊزيزز آهن يا ان کي ڪو ساهه ڀرجي ٿو يا ٻيا ڪا وجوهات آهن يا ريفر ٿيا آهن الٽراسائونڊ ۾ به خبر پئي ٿي ته ان کي پيٽ ۾ پاڻي آهي ڇاتي ۾ پاڻي آهي انهن سڀني خواتين کي هائي رسڪ ايرياز ۾ ڪري سگهون ٿا ادروائز جيڪڏهن سڀني وٽ وينداسين ته ڪري ڪونه سگهنداسين پر ان ۾ اسان ان کي ڪيٽيگرائز ڪري ٿا ڇڏيونس ته اها ليڊيز جيڪا هائي رسڪ آهن ۽ جنهن جي شادي دير سان ٿي آهي يا جيڪا ماء دير سان پئي ٿين اها ان گروپ ۾ اچي وڃن ته اسان ٿورو لوڪلائز ڪري سگهون ٿا يا اسان ٻهراڙي ۾ به ڪري سگهون ٿا ۽ شهرن ۾ به ڪري سگهون ٿا. صحيح اڇا ڊاڪٽر صاحب اهو به ضرور اسان کي ٻڌايو ته دل جي جيڪي بيماريون ٿين ٿيون ته ان ۾ اسان ميڊيڪيشنز به اوبويس آ يوز ڪيون ٿا ته ڇا ودائوٽ ميڊيڪيشن به مطلب ان کي ڪيور ڪري سگهجي ٿو؟ ها ڇو نه ڏسو ڪا به شيء آهي ان کي سڀني کان پهرين ته اسان ان جي پرهيز کان شيون صحيح ڪري سگهون ٿا پر پرهيز ان ڪيئن ڪندس چوندا آهن انگريزي ۾ brain doesn't know eyes can't see if eyes can't see brain doesn't know يعني جيڪڏهن توهان کي خبر ئي ناهي ڪنهن ڳالهه جي خبر ئي ناهي ته توهان جي اکيون ڪيئن ڏسنديون مثال جي طور تي توهان هڪڙي پوڙهي ماڻهو کي چئوس ته بابا هي توکي موبائل منهنجو ڏسوس هو چوندو مون کي ته ڪا خبر ئي ناهي جڏهن توهان هڪڙي ننڍي ٻار کي چوندو يڪدم ڪري ڇڏندس تنهنجو مطلب brain does eyes can't see brain doesn't know انهن کي خبر ئي ناهي ته سڀني کي پهرين ماڻهن کي اها ٻڌائڻ گهرجي ماين کي انهن جي گهر وارن کي ته بابا پرابلم ڇا آهي جڏهن پرابلم مثال جي طور تي جيڪا هارٽ پرابلم جي اڊلٽس ۾ وجوهات آهن ته ٿلهو ٿيڻ وزن وڌي وڃڻ ڪوليسٽرول وڌيڪ ٿيڻ سگريٽ پيئڻ خانداني وجوهات ۽ ڊائبٽيز ٿيڻ هي سم اها وجوهات آهن جنهن سان هي ٿي سگهن ٿيون پر جيڪڏهن انهن کي ڪيور ڪيو وڃي يا ان کي سنڀاليو وڃي ته لازمي ڳالهه آهي بيماري گهٽ ٿيندي. صحيح. ته اسان ان کي سنڀالي سگهون ٿا. ان کي مثال جي طور تي هڪڙي خاندان ۾ جيڪڏهن هارٽ پرابلم آهي اها پهرين ئي خيال ڪن ٿا ته جيڪڏهن ان کي بيماري 40 سال ۾ ٿيڻي آهي ته اها وڃي 60 سال ۾ ٿيندي پر ان ۾ اها ايڊوانٽيج آهي ته 40 سال ۾ ٻار ننڍا آهن اڃا اسڪول ڪونه ويا آهن يا اسڪول ويندا آهن ته اها سڄي ذميواري پيء تي آهي ۽ مردن ۾ اسڪيمڪ هارٽ ڊزيز وڌيڪ ٿينديون عورتن جي مقابلي ۾. اهو ڇو سر؟ ته اهو ان جو مان جواب ضرور پڇڻ چاهيندس. اهو مليل جليل سب ها یہ ملتا ملتا جلتا سب کا سوال تھا کہ یہ مردوں میں ہی هارٽ کے اشوز کيون هين عورتوں میں ڪم هين. ان جو تمام هڪڙو ان جو لائيٽر پارٽ آهي ۽ هڪڙو ايڪچوئل پارٽ آهي. لائيٽر پارٽ هي آهي ته جيڪڏهن هتي ڊاڪٽرياڻي ويٺي آهي جيڪو ٻارن جي ڊاڪٽرياڻي جيڪڏهن توهان ڏسو ته اها بيماريون جيڪا پيدائشي طور تي وڌيڪ خطرناڪ آهن اها مردن کي آهن جيئن وڏو سوراخ وي ايس ڊي جنهن کي چوندا آهن اهو وڌيڪ ڪامن ميل ۾ آهي اي ايس ڊي جيڪو ننڍو سوراخ آهي وڌيڪ ڪامن جيڪا آهي اهو فيميلز ۾ آهي ائين P D is less dangerous that's more common in the female and likewise the more dangerous congenital problems if you see is more common in male it is in a lighter mood now the thing in adults ته جڏهن تائين مهينو اچي ٿو يا حيض اچي ٿو ليڊيز کي ان وقت تائين ان ۾ هڪڙو پروٽيڪٽو هارمون هوندو آهي جنهن کي ايسٽروجن چوندا آهن ۽ اها هارمون جڏهن تائين موجود آهي ته الله جي طرفان ان کي هڪڙي پروٽيڪشن آهي ته ان کي هارٽ پرابلمز نه پيا ٿين پر ايسٽروجن کان جيڪڏهن ٽيسٽوسٽيرون جيڪو جيڪو ميل ۾ هوندو آهي which is a more potential predictor or rather a facilitator for the ischemic heart disease and other پر جيڪڏهن اها ليڊيز جو مهينو جڏهن بند ٿئي ٿو 35 40 سال ۾ ته پوء انهن ۾ به اها ايسٽروجن جيڪا آهي گهٽجي ويندي آهي پروٽيڪٽو شيء ته ان ۾ جيڪو آهي پوء انهن جا انسيڊنسز برابر ٿي ويندا آهن. هارٽ اشوز ٿين ٿا پوء صحيح. اڇا جيئن ته اڄ جي دور ۾ اسان ڏٺو آهي ته ينگسٽرز کي به تمام گهڻا هارٽ اشوز ٿين ٿا. اسان جي جيڪا يوٿ آ مان ته مطلب لاسٽ ڪجهه ٽائيم ۾ ڏٺو به آهي ته هارٽ اٽيڪس به ٿيا آهن ايون ته انهن کي جيڪو آهي ٻڌو آهي ته هارٽ اٽيڪ ۾ انهن جي ڊيٿ به ٿي وئي سر ننڍا ننڍا ڇوڪرا انهن جا ڇا ڪازز آهن؟ ڏسو هڪڙو ته علائقائي ڪاز آهي، ٻيو ڊائٽري ڪاز آهي، ٽيو جيڪو آهي سماجي ڪاز آهي، اهو مان توهان کي ٻڌايان ٿو. جيڪا انڊو پاڪ جو ايريا آهي يعني پاڪستان، انڊيا، نيپال، بنگلاديش اها جيڪا ايريا آهي ته سائوٿ ايشين ڪنٽريز جيڪا آهن انهن ۾ انهن ۾ انهن جي جيڪا ڪورونري آرٽريز آهن يا دل جي شريانون آهن انهن جو ساخت مختلف آهي. ننڍي آهي انهن جي مقابلي ۾ Europeans, Americans, Arab and central Asian انهن جي مقابلي ۾ انهن جي ساخت ننڍي آهي. جڏهن ڪورونري آرٽري ننڍي هوندي ته چانسز به بند ٿيڻ جا گهڻو هوندا گهڻا هوندا. هڪڙي اها وجه آهي. ٻي وجه آهي ته اسان وٽ جينيٽڪ ڪو اهڙو پرابلم آهي، اسان وٽ اهڙي ڪا پرڊڪشن آهي، اهڙي ڪا شيء موجود آهي جنهن جي ڪري جڏهن ڪمپيئر ڪيو ويو ته انهن جي مقابلي ۾ اسان جي جيڪا يوٿ آهي اهو more prone to have heart attacks اور اسڪيمڪ هارٽ ڊزيز اسان جي ان ۾ ائين آهي جي توهان ڏسو هتي جا ماڻهو انهن جا دند تمام گهڻا خراب ٿيندا آهن يا انهن کي ٻيا ڪجهه اسڪن جا پرابلم ٿيندا آهن ته هتي جيڪا ماڻهو آهن انهن ۾ هارٽ پرابلم جي پرڊڪٽيوٽي اينڊ پرابيبلٽي وڌيڪ آهي يا اسٽڊيز ۾ اها ظاهر ٿيو آهي يا ته ٿي ويو علائقائي فرق ۽ معنيٰ هڪڙي حساب سان هتي 30 سال 40 سال ۾ 25 سال ۾ هارٽ پرابلم نظر اچن ٿا جيڪا اتي آمريڪا يا يورپ ۾ نظر نه پيا اچن پر ٻيو به هڪڙي وجه آهي ته 1960 ۾ انهن ۾ به ينگ ايج ۾ ايتري ينگ ايج ۾ ته نه پر 40 50 سال جي عمر ۾ انهن ۾ هارٽ اٽيڪ نظر ايندو هو ته انهن ڇا ڪيو ته پنهنجي عادتن کي چينج ڪيو سگريٽ سموڪنگ بين ٿي پهرين ته سگريٽ پيئڻ هڪڙي فخر جي ڳالهه هوندي هئي پوء انهن جاگنگ ۽ باقي ايڪسرسائيزز ڪيا ان سان انهن جا پنهنجي جيڪا age of ischemic heart disease آهي اها ڊيفر ٿي وئي up to 60 years 60 years 70 years ۾ جيڪڏهن ٿئي ٿو ته هڪڙو هو سنڀالي به وٺن ٿا ٻيو ان وقت تائين توهان جا ٻار ننڍا نه هوندا آهن وڏا ٿي ويندا آهن انهن تي ڪو ذميواري نه هوندي آهي ته اسان وٽ ٻيو آهي ته اسان جو کاڌو جيڪو آهي ٿورو ڊفرنٽ آهي توهان کي خبر آهي ته کاڌي ۾ پاڻ وٽ جڏهن تائين مٿي تائين گيهه جي اهو نه هجي ته مزو ئي نٿو اچي ۽ پاڻ وٽ جيڪو آ باقاعده باقاعده مان هينئر مون وٽ هڪڙو ڇوڪرو آيو ڊگري جو هو ان جي عمر 19 سال هئي ته ان کي هارٽ اٽيڪ ٿيو ته جڏهن پڇيوس ته خاندان ۾ ڪون هو ڪنهن کي به ته مان ان کي هسٽري جڏهن پڇي ته هنن چيو ته هي جڏهن کان وڏو ٿيو آهي هن پراٺا ۽ پراٺا، کير ۽ مکڻ ان کان سوا ڪا سالن ئي نه کاڌو آهي ته پوء هاڻ ان ۾ ٿيڻو ئي هو ان کي. ظاهر آ توهان جو ڪوليسٽرول ايڏو وڌي ويندو ته توهان ڪيئن ان کي روڪيندا. ها پوء ان جي يوٽيلائيزيشن اوتري ڪونهي پهرين ماڻهو پنڌ هوندا هئا جيڪڏهن ڳوٺن جا ماڻهو اسان ڏسو ته اسڪول جيڪا ٽي ٽي چار چار ڪلوميٽر پري هوندا هئا ۽ اسڪول به تمام وڏا هوندا هئا اتي ايڪسرسائيز جي پوري فيسلٽيز هونديون هيون هاڻ ته اسڪول به جيڪا آهن هڪڙي بنگلي ۾ آهن ننڍي ۾ ۽ ماڻهو جيڪا آهي ٻار جيڪا آهن اهي گاڏي تي چڙهي يا موٽر سائيڪل تي چڙهي ويندا ته ان ڪري يا اسڪول بس ۾ ته پوء اها ايڪسرسائيز جو جيڪا ڪيپيسٽي آهي يا اسان جي عادت آهي رواج اهو ختم ٿي ويو آهي. بلڪل صحيح اچھا ڊاڪٽر صاحبه جيسي هم بچون ڪي حوالي سي بات ڪر رهي ٿي ان ڪي دل ڪي بيماريون ڪي حوالي سي بات ڪر رهي ٿي تو يه بتائيي ڪي وو جو بچي جب پيدا هوتي هين تو ڪيا وو سروائيو ڪر جاتي هين؟ اچھا بچون ڪي جو دل ۾ ايڪ تو يه هوتا هي 100 بچون ۾ سي ايڪ ۾ دل ڪا مرض هوتا هي هوتا هي ٺيڪ هي اس ۾ مختلف قسم ڪي مرض هوتي هين اس ۾ يا هوتا هي ڪي يا ڦر بچي ۾ دل ڪا سوراخ هي جيسا سر ني بولا يا ڦر ويلو تنگ هي يا ويلو الٽا بنا هوا هي يا پھر ويلو ڪهين اور بنا هوا هي شريانين ڪهين اور کل رهي هين مطلب وو ايڪ ليول پي نهين ملٽيپل ليول سي پرابلم هوتي هي تو اس ۾ ڪيا هي اميجنگ ڪا بهت بڙا هوتا هي جو مطلب اڊلٽ والي بچون ڪي اميجنگ نهين ديک سڪتي ڪيونڪه وو هر ليول پي آپ ڪو ديکنا هي پھر اس ڪي مينيجمينٽ الگ هي اب آپ ڪو ڊيفنيٽلي اگر سوراخ ڇوٽ مطلب بند هوا هوا هي تو اب آپ ني ڪيا ڪرنا هي اسٽينٽ ڊالنا هي چيزين ڊالنا هي باقي سب نهين ڪر سڪتي ايڪ اميجنگ اسپيشلسٽ ديکي گا اور پھر وو سرجن يا انٽروينشنسٽ ڪو بتائي گا پھر اس ڪو مينيج ڪيا جائي گا. تو اس طرح هم لوگ بهت ساري چيزين ڪر رهي هوتي هين ڦر ڪيا هوتا هي يا ڦر نلاهٽ والا جس طرح مين بتا رهي ٿي مين خاتون ڪو I was surprised مين ني يهي ڪها ڪي يه پيدائش پي پتا چل جاتي هين بچه نيلا هو رها هوتا هي يا ڦر چار پانچ مهيني پي ماء ڪهه رهي هوتي هي ڪي صبح اٺتي هوئي نيلا هو رها هي يا روتي هوئي نيلا هو رها هي يا نهلاتي هوئي نيلا هو رها هوتا هي اسي وقت آپ پڪڙ ليتي هين اور يه ساري سرجيڪل ڊزيزز هين ان ڪو بيٺي بيٺي آپ ٺيڪ نهين ڪر سڪتي ان ڪو آپريشن هي ڪرانا پڙتا هي. يا بچون مين جو هي ڪرنٽ ڪا مسئله هوتا هي ڪرنٽ ڪا مسئله يا بلاڪ هو جائي گا مينس پيدائشي طور پي ليڪن پتا نهين چلتا ڪيونڪه ڪڀي بي هوش نهين هوا ڪسي ني اي سي جي نهين ڪي هماري يهان ڊاڪٽر ڪي پاس ڪون جاتا هي جب تڪ ڪوئي مسئله نه هو يا ڪوئي اڇا پيڊيٽيشن نه بيٺا هوا هو جو يهان پي اسٽيٿ رک ڪي اس دن مين ني وو وهان سي ميري پاس پيشنٽ آيا ٿا اب تو بلوچستان سي آ رهي هين انهون ني اسٽيٿ رک ڪي ميري پاس بچه ڀيجا بلڪل ڇوٽا سا سوراخ مين ني ڪها تم ني پڪڙا ڪيسي. मतलब डेफिनेटली वो बहुत अच्छा था। फिर मैंने उनकी काउंसलिंग की, मैनेजमेंट की, ये चीज़ें हो रही होती हैं। फिर कुछ जो होते हैं या फिर रिदम का प्रॉब्लम हो रहा होता है, एरिथमियाज होते हैं, अच्छा वो भी दिल को कमज़ोर करता है। इस तरह के बच्चे हमारे पास आते हैं, कहते हैं कि बच्ची बाकायदा कंप्लेन कर रही है 4-5 साल की कि ऐसा लग रहा है कि दिल धड़क रहा है, ऐसे मतलब सीने से बाहर निकल आएगा। पता चलता है कि वो एक हफ्ते से उसको ये प्रॉब्लम थी, किसी ने दिखाया नहीं, मतलब पेडियाट्रिशियन की तरफ कहते, किसी ने चेक नहीं किया। हमारे पास आए तो हमने फ़ौरन उसको मैनेज किया, लेकिन उससे तो दिल भी कमज़ोर हो गया था। अब आप दो चीज़ें एक साथ मैनेज कर रहे हैं। फिर 11 साल का एक बच्चा आता है, ये एज वाइज प्रेजेंटेशन है। वो कंटिन्यू करते हैं ब्रेक के बाद, क्योंकि ब्रेक का भी वक्त हुआ है, क्योंकि ये एज भी बड़ी इंपॉर्टेंट है, 11 साल वाली जो आप बात कर रही हैं। त व्यूअर्स, तव्हां ॾिसी रहिया आहियो रंगन भरी शाम, वक़्तु आहे ब्रेक जो, जल्दी हाज़िर था थियूं। रंगन भरी शाम, हे रंग बरंगी शाम, आ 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 रंगन भरी शाम, हे रंग बरंगी शाम। तव्हांखे भलीकार कंदासीं रंगन भरी शाम में, जेका ब्रेक खां पहिरियां असां ॻाल्हि करे रहिया हुआसीं, त मां चाहींदुसि त डॉक्टर आलिया उन्हनि खे कंप्लीट कनि। जैसे हम बात कर रहे थे बच्चों के हवाले से, आप एज ग्रुप्स बता रही थी, तो 11 साल के बच्चे के हवाले से आप बात कर रही जैसे 11 साल के बच्चा है, वो सडनली जो है खेलते खेलते गिर गया, आप इमरजेंसी में लेके गए, पता चला उसको हुक्म एक ऐसी बीमारी है जिसमें दिल के पट्ठे जो है ना वो मोटे हो जाते हैं, तो वो बचपन में नहीं पता चलेंगे, वो वद एज और जब बलागत मीन्स प्यूबर्टल जब ग्रोथ होती है ना, तो उस वक्त उनकी भी ग्रोथ होती है, तो उस वक्त पता चलेंगे। इसी तरह कुछ है फेमिलियल हाइपरकोलेस्ट्रोलीमिया, कोलेस्ट्रॉल जो है, एक तो ये होता है ना कि बड़ों में हम लोग करते हैं कोलेस्ट्रॉल लेवल बड़ा होता है, आप फेमिलियली मतलब पैदाइशी तौर पर कोलेस्ट्रॉल जो है ना का प्रॉब्लम है, अब वो पूरा जो पैथवे है उसमें प्रॉब्लम है, इस तरह भी होते हैं। तो उन बच्चों को आपको फ़ौरन 2 साल में पकड़ना पड़ता है, वरना उनमें वो शरियानों की बीमारी जो आपको 60 साल के मर्दों में नहीं मिलेंगी, औरतों में नहीं मिलेंगी, वो उस बच्चे में मिलेंगी। इतने बड़े मसले होते हैं। सो बच्चों में ना एक नहीं है, मल्टीपल प्रॉब्लम्स। अच्छा, ये भी मैंने सुना है कि हार्ट का साइज बड़ा हो जाता है, दिल कमज़ोर हो जाता है। हाँ। ठीक है, दिल कमज़ोर हो जाता है, ये भी बहुत बड़ी चीज़ है। इसमें ये होता है कि एक तो जेनेटिक हमारा अनफॉर्चुनेटली हमारा जो रीजन है एशिया का, जैसा सर ने बताया, इसमें जो है एक तो इनकी बीमारियां हैं शरियानों की, दूसरी जो है ये कंजेनाइटल प्रॉब्लम्स भी ज़्यादा हैं। अगर पूरी दुनिया में 9 पर 100,000 है, तो हमारे यहाँ जो है 15 है, 15 ज़्यादा है, मीन्स ऑलमोस्ट 1.5 टाइम्स ज़्यादा है। इसमें मल्टीपल फैक्टर्स हैं। एक तो हमारी ये सबसे बड़ी बात यह है कि इन फैमिली शादियाँ, that is the cousin marriages, that is a very big factor. Second, हमारी औरतें जो है ना माल नरिश बहुत हैं। अगर आप रूरल एरिया में जाएँ तो उनको अपने लिए जो है उसके लिए जो है क्या कहते हैं ग़िज़ाइयत मौजूद नहीं है, तो जो बच्चा पैदा हो रहा होगा उसकी डेवलपमेंट के लिए कहाँ से होगी, तो उसमें भी प्रॉब्लम्स होंगी। और फिर वो मतलब वेट भी नहीं है ना, वक्फा भी नहीं है, फिर बच्चे के ऊपर बच्चा। यस, तो उसमें जब आपके लिए नहीं है तो आप उस बच्चे को क्या देंगे, तो उसमें भी प्रॉब्लम्स होंगी। उनमें भी बल्कि डिफरेंट स्टडीज़ हो चुके हैं कि माल नरिश मदर्स में बच्चों में कंजेनाइटल प्रॉब्लम के कितने चांसेस ज़्यादा बढ़ जाएंगे। हाँ। फिर पोल्यूशन, ये भी एक इंटरेस्टिंग थी, मैंने एक जगह वो पढ़ा था कि पोल्यूशन भी आपको कर सकता है। कनाडा में एक स्टडी हुई थी जहाँ उन्होंने 20 साल जो है पोल्यूशन पे वो देखा था, जिन इलाकों में पोल्यूशन ज़्यादा है वहाँ कंजेनाइटल हार्ट डिजीज़ के चांसेस बढ़े हैं। और पाकिस्तान में अनफॉर्चुनेटली ये स्टडी तो नहीं हुई है, लेकिन लाहौर और कराची में पोल्यूशन तो वो है कि बताने की भी ज़रूरत नहीं है, ये हम खुद बताते हैं। ये हम खुद बताते हैं। तो अगर ये स्टडी करेंगे तो आपको अंदाजा हो जाएगा there are so many factors. फिर दवाइयाँ, मतलब कोई साइकेट्रिक मेडिकेशंस ले रही हैं, पता नहीं चला जब वो बच्चा जब हमल ठहरा तो फिर उन्होंने चेक भी नहीं करवाया, मेडिकेशंस नहीं बंद कराई, बच्चों में प्रॉब्लम्स हो गई। बहुत सारी चीज़ें हैं। इवन जो अच्छा कुछ होते ही पैदाइशी, जिस तरह हमारे रोमेटिक बहुत कॉमन है कि एक इन्फेक्शन होता है जिसकी वजह से जो है दिल के वाल्व ये सब इन्वॉल्व हो जाते हैं, फिर उनको वाल्व बदलना पड़ता है, चीज़ें करनी पड़ती हैं। उसमें भी आप वॉरफ्रिन लेते हैं, खून पतला करने वाली दवा, जो जिनके वाल्व्स बदली हुए होते हैं, उनकी वजह से भी एम्ब्रियोपैथिक है। वो ले रही होती हैं, प्रेग्नेंट हो जाती है, 2-3 महीने बाद जा रही होती हैं, जब तक बच्चा डेवलप ही फर्स्ट 2 मंथ्स में हो जाता है। वो उसके बाद तो ऑर्गेन मतलब ऑर्गेनोजेनेसिस फर्स्ट 2 मंथ्स में होता है, उसके बाद तो वो बड़ा हो रहा होता है, डेवलप हो रहा होता है। उस क्रिटिकल पीरियड में भी आपने वो दवाइयाँ, तो ये सारी चीज़ें जो है ना देखनी बहुत ज़रूरी है। और एक और इंटरेस्टिंग स्टडी थी, वो मैंने बड़ी ज़बरदस्त पढ़ी थी, उसमें ये था कि जो अगर कंजेनाइटल बच्चा कोई कंजेनाइटल प्रॉब्लम के साथ पैदा हो रहा है, उनकी मदर्स को उन्होंने, अच्छा हम लोग तो ये करते नहीं है, वो लोग बहुत ज़बरदस्त काम करते हैं, वो 20-20 साल उनकी मदर्स को उन्होंने जो है ना फॉलो करके देखा। अच्छा। उनमें स्ट्रोक, इस्कीमिक हार्ट डिजीज़, इन चीज़ों के चांसेस थे। अच्छा। और ज़्यादा थे। तो ये उन्होंने कहा कि अगर आपका बच्चा इस तरह का मतलब कोई कंजेनाइटल प्रॉब्लम के साथ पैदा हो रहा है तो आप ये सोचें कि हो सकता है मदर्स को डाउन the road problem होगी, and that was an indication. तो this is something जो डिफरेंट स्टडीज़ जो है आप दुनिया में पढ़ते रहें तो उसमें बहुत सारी चीज़ों का आपको अंदाज़ा है। हाँ एग्जैक्टली, सो this is sir. जीअं मां डॉक्टर साहब सां ॻाल्हि कई त हार्ट जो साइज़ वॾो थी वेंदो आहे, त असां हिते पाकिस्तान में ॾिठो आहे, कुझु केसिस साम्हूं आया जेके ख़बर पई मूंखे बि, त वॾी एज जी जेके औरतूं आहिनि उन्हनि में इहा ख़बर पवंदी आहे त डॉक्टर्स ॿुधाईंदा आहिनि त हिननि जी हार्ट जी साइज़ थोरी वॾी थी वई आहे, पर प्रॉब्लम जहिड़ी शइ न आहे, इन खे कुझु तव्हां कयूं, असां करे नथा सघूं, इन्हनि खे छेड़णो न आहे, जीअं आहे उन्हनि खे हलणु ॾियो। त इहे छा जे लाइ थींदो आहे? Actually heart is made up of muscles, जीअं मुख़्तलिफ़ मसल्स आहिनि, कार्डिक जा बि मसल्स हूंदा आहिनि, पठा जेके चवंदा आहिनि, ऐं मसल्स जेकॾहिं मिसाल जे तौर ते हिकिड़ो माण्हू एथलीट आहे त हुनजा हार्ट जा मसल बि थुल्हा थी वेंदा, एंड अहिड़ा कम जंहिंमें जीअं ब्लड प्रेशर आहे, उहा बि हार्ट ते वज़न विझे थी ऐं उन खां पोइ हार्ट थुल्हो थी थो वञे। त हार्ट थुल्हो थियणु कंहिं वजह सां थींदो आहे या पोइ पैदाइशी थींदो आहे, ॿ मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं आहिनि। पर हार्ट वेकिरो थी वञणु, वॾो थी वञणु, त एक्सरे में वॾो नज़र अचणु, थुल्हो थियण में ऐं वेकिरो थियण में फ़र्क़ु आहे। जेकॾहिं हार्ट थुल्हो थियो आहे त उनजी जेका भित आहे, दीवार आहे, उहा उनजा मसल थुल्हा थी था वञनि ऐं अंदरि गुंजाइश घटि अची वञे, ऐं जेकॾहिं उनजा पठा कमज़ोर थी था वञनि त हार्ट फैलिजी थो वञे, उन में बि हू वॾो नज़र थो अचे। ऐं मुख़्तलिफ़ शयुनि जी मुख़्तलिफ़ इहा बीमारियुनि जो आहे, हार्ट अटैक थी वञे, उन खां पोइ दिलि जा पठा कमज़ोर थी वेंदा आहिनि, वॾा थी वेंदा आहिनि। उन खां सवाइ ब्लड प्रेशर काफ़ी वक़्त में रहे, नुक़सानु थिए, उन खां पोइ वॾा थी वेंदा आहिनि। जेकॾहिं माई प्रेगनेंसी में आहे ऐं उनखे एनीमिया आहे, हाई वॉल्यूम ओवरलोड आहे ऐं उन सां गॾोगॾु उनखे ॿिया को प्रॉब्लम आहे त उनजो दिलि वधिजी वेंदो आहे। इन खां सवाइ कराची में लेड पॉइज़निंग काफ़ी कॉमन आहे। Lead is very much in the petroleum. You will see the children suffering from the cardiomyopathy and जेको तव्हांजो वॾो हार्ट आहे, दिलि वधणु आहे, उहा बि लेड पॉइज़निंग जे करे, कार्बन मोनोऑक्साइड पॉइज़निंग जेका उन जे करे बि आहे, तव्हांखे नज़र अचे थो। एनवायरनमेंट जी डॉक्टर साहिबा ॻाल्हि कई त तमामु घणियूं वजूहात आहिनि त दिलि या थुल्हो थी सघे थो या वधिजी सघे थो, ॿई नज़र वॾा नज़र ईंदा, पर उहा इकोकार्डियोग्राफी खां इहा ख़बर पवंदी त इहो थुल्हो थियल आहे या वधिजी वियो, हुन जो साइज़ वधिजी वियो या वेकिरो थी वियो आहे, पोइ हर हिक जी अलॻि अलॻि वजह आहे। सही। अच्छा, जीअं ऑपरेशन थिए थो हार्ट, जीअं तव्हां मतिलबु असां ॻाल्हि कयूं त जीअं हार्ट अटैक थियो, उन में जेकॾहिं उन्हनि जो हाणे ऑपरेट थी वियो, हाणे त थोरा सिस्टम्स चेंज थी विया आहिनि, पहिरियां त ओपन हार्ट सर्जरीज़ थींदी हुयूं, हाणे डिफरेंट शयूं थी थियनि, उन खां पोइ जेका हिकिड़ी ग़िज़ा आहे या एहतियात आहे, उहो छा करणु घुरिजे? ॾिसो, का न का वजह त ज़रूरी आहे न, या त उनजे ख़ानदान में हूंदी, उहा त असां चेंज न, वजूहात कुझु अहिड़ियूं आहिनि जेका तब्दील करे सघिजनि थियूं, कुझु अहिड़ियूं जेका तब्दील करे नथियूं सघिजनि। मिसाल जो त माण्हू सिगरेट पीअंदो हो त सिगरेट बंदि करे सघे थो, हिकिड़ो माण्हू पंहिंजी डाइट में मैनेज करे सघे थो, तॾहिं बि पीअंदा आहिनि माण्हू, न पर इहा चेंज एबल त आहे न। पर पंहिंजे जेकॾहिं ख़ानदान में हार्ट प्रॉब्लम त ख़ानदान त बदिली नथो थी सघे, न ज़ाहिर आहे, त पोइ इहा कुझु उमिरि आहे, जेकॾहिं हिकिड़ो माण्हू 40 साल जो आहे, जेकॾहिं 60 साल में हुनखे चांसिस वधीक आहिनि त उमिरि त चेंज नथी थी सघे। त कुझु फैक्टर्स अहिड़ा आहिनि जेका मॉडिफाइडेबल आहिनि या चेंजेबल आहिनि, ऐं कुझु अहिड़ा आहिनि जेका नॉन मॉडिफाइडेबल आहिनि, जीअं एज आहे, सेक्स आहे, या उन सां गॾोगॾु जेको आहे तव्हांजो ख़ानदानी हिस्ट्री आहे, न आहे, पर सिगरेट आहे, डायबिटीज़ कंट्रोल थी सघे थी, फिज़िकल एक्टिविटी थी सघे थी, उहा जेका वजह तव्हांखे ज़ाहिरी तौर ते नज़र थी अचे त इन मरीज़ में इहा वजह आहे, जेकॾहिं हुनखे ॿुधायो वञे त जॾहिं हुन सीनो चाक थी वियो, उन खां पोइ बि जेकॾहिं एहतियात न करे त पाण छा कयूं? सही। अच्छा, घणो करे हार्ट जा जेके इशूज़ थियनि था, पहिरियां त ब्लड प्रेशर आहे, इहे शयूं थियनि थियूं, उन खां पोइ वञी ख़बर पई थी त हार्ट जा इशूज़ बि थियनि था। ब्लड प्रेशर अॼु जे दौर में हर कंहिंजो हाई आहे, जंहिंखे ॾिसो हुनजो ब्लड प्रेशर हाई लॻो आहे, डॉक्टर ॾे वञो उते ख़बर पए थी त भई ब्लड प्रेशर हाई लॻो पियो आहे ऐं तबियत ख़राबु थी रहे, त ब्लड प्रेशर खे कंट्रोल कीअं कजे त दिलि जी बीमारियुनि खां बची सघिजे? ॾिसो, पाकिस्तान में मुख़्तलिफ़ ऑर्गेनाइज़ेशन जी पाकिस्तान हाइपरटेंशन लीग आहे, पाकिस्तान कार्डिक सोसाइटी आहे, اها International societies American Heart Journal يا آمريڪن سوسائٽي آف ڪارڊيالاجي يا ورلڊ هائپرٽينشن ليگ انهن سان ڪو رليٽ آهن. انهن وٽ ڊيٽا سڄو آهي. پاڪستان وٽ ايترو ڊيٽا ناهي پر اسان جي جيڪا اڊلٽ پاپوليشن آهي ان مان 15 کان 25% تائين اڊلٽ پاپوليشن ۾ ماڻهو هائپرٽينشن جا مريض آهن. پر هڪڙي ڳالهه مان توهان کي ٻڌايان ته هائپرٽينشن ننڍي ٻار کي به ٿيندو آهي. جيڪا پيدائشي طور تي هڪڙي پريشاني ان ۾ ٿيندي آهي جنهن کي ان ۾ نس هڪڙي بند هوندي آهي جنهن کي ڪوارڪٽيشن آف ايورٽا چوندا آهن جنهن ۾ اپر آرمز ۾ بلڊ پريشر وڌيل هوندو آهي ان جو ابتو به هوندو آهي جنهن کي ريورس ڪوارڪٽيشن يا ٽاڪاياسوس ڊزيز چوندا آهن جنهن کي ٽنگن ۾ هائپر ٽينشن هوندو آهي ان ڪري ماء جيڪا بلڊ پريشر جي مريض ٿي سگهي ٿي جيڪو ڳراڙي ماء ان ٻار کي پيٽ ۾ رکي ويٺي آهي ان کي به جيڪو آهي بلڊ پريشر ٿي سگهي ٿو ان جي به وجوهات آهن. ۽ ايجڊ ماڻهن کي به بلڊ پريشر ٿئي ٿو جنهن کي the hypertension of the elderly چوندا آهن اهو هن ۾ ٿئي ٿو جوانن ۾ به ٿئي ٿو هر هڪ ۾ ڊفرنٽ وجوهات آهن 95% بلڊ پريشر جي وجه ناهي ۽ 5% جيڪا بچيل آهن انهن 5% جي به 95% ڪڊني ان جي وجوهات آهن پوء there are reasons ته جيڪا انهن جا آهن پر انهن سان گڏو گڏ جيڪا اسان چيڪ ڪيون ٿا ٿوري دير بعد بلڊ پريشر چيڪ ڪيو مٿي آهي ٿوري دير کان پوء چيڪ ڪيو اهو گهٽ آهي ته ذر ذر چيڪ ائين ڪرڻ جي ضرورت نه آهي ۽ ان جو انسٽرومينٽ به صحيح هجڻ کپي ان جو چيڪ ڪرڻ وارو به صحيح هجي ڏسو جيڪڏهن آئون روئڻ شروع ڪري ڇڏيان يا توهان ۽ اسان ڪرائي ڪيون اسان جو بلڊ پريشر 200 تائين پهچي ويندو اها مقصد اهو ناهي ته وڌيل آهي اها نارمل فنامين آهي ته هر ايموشنل فزيڪل مينٽل ڪنهن به اسٽريس جي صورت ۾ بلڊ پريشر وڌي ويندو آهي ۽ تڪڙو هلڻ سان ڀڄڻ سان وڌي ويندو آهي ته ڏينهن ۾ 24 ڪلاڪ ۾ هزارين لکين دفعا بلڊ پريشر هيٺ مٿي ٿئي ٿو پوء ان جو ايوريج جيڪڏهن ڪا ماڻهو جو بلڊ پريشر وڌيل آهي مٿيون يا هيٺيون ۽ اها ڪجهه ڏينهن تائين وڌيل آهي ته پوء توهان ان کي هائپرٽينسو چئي سگهو ٿا نه ائين ته نٿا چئي سگهو ته جيڪو آهي ان کي وڌيل آهي ته بس شروع ڪري ڇڏيو اڪثر ماڻهو ته چوندا آهن مون کي بلڊ پريشر وڌي ٿو مان هڪڙي ننڊ جي گوري يا آرام جي کايان ته مان ٺيڪ ٿي ٿو وڃان پر ننڊ جي گوري جو بلڊ پريشر سان ڪهڙو تعلق آهي اها ته ان جو مطلب ان جو بلڊ پريشر اينزائٽي جي ڪري هو اهو بلڊ پريشر مريض نه هو پوء اها ڏسڻ لاء هڪڙو ڪافي ان جا پيراميٽرز آهن ان جي مطابق هر ايج تي ۽ هر جڳهه ۽ هر سچويشن جي مطابق ڪجهه پيراميٽرز آهن ان حساب سان اهي ڏسبو ته پر سر اها ڳالهه توهان بلڪل صحيح ڪئي ته اينزائٽي به هتي اڄ جي دور ۾ تمام گهڻي آهي اسپيشلي چاهي ينگسٽرز هجن يا ڪوئي به هجي اڄ اينزائٽي ڊپريشن جو تمام گهڻو ٿي ويو آهي ان جي وجه سان به اهي اشوز ٿين ٿا. ڏسو اينزائٽي ڊپريشن صرف پاڪستان ۾ ناهن سڄي دنيا ۾ اينزائٽي ڊپريشن آهي پر اها ڪنٽريز جتي هڪڙو گهر آهي جنهن ۾ سڀ سکي آهن چار پئسا آهن گاڏيون آهن شيون آهن انهن ۾ اينزائٽي ايتري نه هوندي هڪڙي غريب وٽ جيڪو گڏهه گاڏي هلائي پيو ته لازمي ڳالهه آهي جيڪا امير ممالڪ آهن انهن وٽ ايتري انزائٽي ڪونهي. اسان ڊولپنگ ڪنٽري آهيون ۽ پوئتي پيل آهيون انهي ڪري اسان وٽ اهو تمام پرابلمز آهن نه ڏسو توهان ٿاڻي ڪچهري ۾ وڃو ڪم نٿو ٿئي، هاسپٽل ۾ وڃو ڪم نٿو ٿئي، ڪنهن شي اسڪول ۾ وڃو ڪم نٿو ٿئي، ڪير توهان جي پڇا نٿو ڪري جڏهن انهي حساب ۾ جڏهن اسان ڪيئر نٿا ڪريون سوسائٽي ۾ هڪ ٻئي جي ته اهو انزائٽي ته ايندي نه. اسان وٽ 3 کان 4 ڪروڙ ماڻهو شديد انزائٽي جا شڪار آهن هن معاشري ۾ ۽ ان لاء اسان دل جي لاء مان جيڪڏهن توهان اجازت ڏيو ته مان توهان کي ٻڌايان ته اسان جي هڪڙي آرگنائيزيشن آهي پاڪستان انسٽيٽيوٽ آف پل جي نالي سان ته learning and living Pakistan institute of learning and living جي نالي سان آهي جيڪا مانچسٽر اينڊ گلاسڪو يونيورسٽي سان گڏ هتي پاڪستان ۾ ڪم ڪن پيون. هنن هڪڙي اسٽڊي شروع ڪئي آهي ايڪراس جي نالي سان ته اها ايڪراس اسٽڊي جيڪا آهي ان ۾ ٽي ملڪ شامل آهن هڪڙو پاڪستان ۽ ٻيو انڊيا ۽ ٽيو بنگلاديش اها مانچسٽر يونيورسٽي ۽ welcome trust جي طرفان اها اسان ڪريون پيا ان تي اسان ڇا ٿا ڪريون ته اها سڀ مريض جيڪي هارٽ جا پرابلم ٿين ٿا يا ٿيل آهن يا ٿيڻ جا چانسز آهن انهن جي جيڪا انزائٽي ٿي مثال هڪڙو ماڻهو کي هارٽ اٽيڪ ٿي ويو اهو هارٽ اٽيڪ ٿيڻ کان پوء ان جي تي به انزائٽي ٿيندي ان جي گهر وارن کي به ٿيندي هو چوندو مان ڪم ڪيئن ڪيان ان کي ڪيترو ٽينشن هوندو ان کي ريهيبليٽيشن چوندا آهن ته اها مينٽل ريهيبليٽيشن لاء اسان اڪراس جي تحت پوري پاڪستان ۾ هي ڪم ڪريون پيا ۽ شروع ڪيو آهي ان جو فيز ون ۽ ان ۾ N I C V D, Tibba hospital, Aga Khan, Karachi, Punjab ۾ Punjab institute of cardiology, Quetta ۾ هي سڀ پشاور ۾ هي سڀ هاسپيٽل اها جيڪا مينٽل ريهيبليٽيشن آهي ان دا ڪراس اسٽڊي اسان Pakistan institute of learning and living جنهن ۾ مان ڪم ڪيان ٿو گڏ ۽ اهو به جيڪو آهي ان اها ڪري پئي ۽ ان ۾ بنگلاديش ۽ انڊيا به شامل آهي ته اهو نه صرف اها ته اسان بيمارين جو علاج ڪيون پر ان بيمارين جي ڪري جيڪا ذهني ٽينشن انهن مريضن کي ٿئي ٿو انهن کي به سنڀاليون. صحيح زبردست ڊاڪٽر صاحبه آپ همين يي بتائيي ڪي آپريشن ڪي بعد مڪمل صحتيابي ڪي امڪانات ڪتني هوتي هين. ओके अच्छा, मेजॉरिटी जो हमारे यहाँ 80% जो होते हैं वो सुराख के मसले होते हैं। बाकी जो कॉम्प्लेक्स होते हैं वो तो हर हॉस्पिटल कर भी नहीं रहा पाकिस्तान में, बहुत कम कर रहे हैं और जो एक दो कर रहे हैं उनके आउटकम्स भी अच्छे नहीं है, तो ज़्यादातर के लिए आपको बाहर जाना पड़ता है। सही। तो मेजॉरिटी के लिए तो ज़्यादातर जो प्रॉब्लम्स हैं उनके लिए हार्डली 10% मोर्टालिटी के चांसेस होते हैं, वेरी लो होते हैं। और अगर कोई प्रॉब्लम नहीं हुई, मींस करंट का मसला, कभी कभी हार्ट ब्लॉक हो जाता है वहाँ पे कर देते हैं, या फिर कोई कॉम्प्लिकेशंस ना हो गई हो सर्जरी के दौरान, तो मेजॉरिटी नॉर्मली अच्छी लाइफ गुजार सकते हैं। जिस तरह मैं टॉफ की बताया था, TOF is a surgical disease. अगर आप उसको नहीं एड्रेस करेंगे तो बच्चा 90% बच्चे फर्स्ट ईयर में मर जाएंगे, लेकिन वही बच्चा 40 ईयर्स तक आराम से सर्वाइव करेगा, 1% मोर्टेलिटी, इतना फ़र्क पड़ जाता है। लेकिन हर सर्जरी के नुकसानात और फ़ायदे हैं। फ़ायदा ये है कि ज़िंदा रहेगा, लेकिन हर चीज़ को जब आप एड्रेस करते हैं, because it's not natural, तो कोई ना कोई प्रॉब्लम होती है। तो वो किस एज में जाके फिर सर्जरी होती है और ज़रूरत महसूस होती ये है? अच्छा, ये हर चीज़ के लिए ना मुख्तलिफ है। जो चीज़ आपको पैदाइश के वक्त मिल रही है, लाइक नीलाहट है, चीज़ें, वो आपको उसी वक्त एड्रेस करना है, उसका आप इंतज़ार नहीं कर सकते, मोस्ट लाइकली मोर्टालिटी है। हाँ, सुराखों का ये होता है कि उसके फिर सुराख की नौइयत पे डिपेंड करता है। एक तो उसका साइज़ है, फिर उसके प्रेशर्स पे क्या फ़र्क पड़ रहा है, उसके सीने में क्या मसला हो रहा है, तो इन चीज़ों पे हम डिसाइड करते हैं कि उसी वक्त बंद करना है। अगर फेलियर के साथ है उसी वक्त बंद करना है, अगर फेलियर के साथ नहीं है तो हम उसको आहिस्ता आहिस्ता देख सकते हैं। लेकिन अमूमन स्कूल जाने से पहले पहले आपको उसको एड्रेस कर लेना होता है। आज लेकिन के दौर इसके में तो बच्चा बावजूद 2.5 साल की उम्र में बैठ रहा है स्कूल। 5 साल। नहीं। बाहर की हम लोग एज जो है ना बाहर की वाली कर रहे हैं। चले बाहर की बात करें, यहाँ तो 2.5 साल में कहते हैं आ जाओ आ जाओ। लेकिन मज़े की बात ये इस तरह भी आते हैं कि 40 साल पे मतलब ब्लड प्रेशर हुए, कुछ हुए, तो उन्होंने अपना इको कराया तो पता चला उनका सुराख था, पता भी नहीं चला। अब जाके वो एड्रेस हो रहा है, तो उसको भी हम एड्रेस कर सकते हैं, लेकिन उस पर हमें देखना पड़ता है प्रेशर्स चेक करके कि बंद करने से कोई मसला तो नहीं होगा, कोई प्रॉब्लम तो नहीं होगी, तो उस तरह भी हम एड्रेस करते हैं। तो उनकी ग़िज़ा भी डिफरेंट होगी, फिर ग़िज़ा में भी ख्याल रखना होता होगा? ये जो है ना, ये सवाल आपने किया था, तो मैं इसका ये कहूँगी कि बड़ों में और बच्चों में ना ग़िज़ा का थोड़ा सा डिफरेंस है। एक तो आपने कहा था कि दिल कमज़ोर होना, बच्चों में दिल कमज़ोर होने की मुख्तलिफ़ वजूहात हो सकती हैं। इसमें एक तो सुराख और ये सारे मसले हो सकते हैं, उसके अलावा कोई इन्फेक्शन, इवन हेपेटाइटिस के बाद भी हो जाता है, टीबी के बाद भी हो जाता है। हमारे पास कितने बच्चे हैं जो टीबी के साथ हार्ट फेलियर में आए और जैसी टीबी की दवाइयाँ शुरू हुई 2-3 महीने में उनका हार्ट फेलियर सही हो गया। इन्फेक्शन बहुत बड़ा कॉज है हमारे यहाँ, अच्छे खासे बच्चे हैं। इसी तरह रोमेटिक, वो भी हार्ट फेलियर। हमारे यहाँ अनफॉर्चुनेटली हमारे यहाँ बहुत सारी चीज़ें हैं जो बच्चों में दिल की कमज़ोरी करते हैं। अच्छा, लेकिन बच्चों में दिल की कमज़ोरी और बड़ों में दिल की कमज़ोरी में फ़र्क होता है। इसमें शरियानें इन्वॉल्व हार्डली 1% होती हैं। तो आपने उसका क्या कहते हैं, हमारे यहाँ ख़वातीन आती थी, वो क्या करती थी, उसका पराठा बंद कर देना, पहली बच्चा खा नहीं रहा उसकी रोटी बंद कर देना, उसका चावल बंद कर देना, उसका घी बंद कर देना, उसका सब कुछ बंद कर देना। नहीं, आप बच्चों में नहीं कर सकते, क्योंकि बच्चे बच्चे में इतनी जगह ही नहीं, मतलब उसकी बॉडी में इतनी चीज़ें नहीं हैं कि वो अपना मैनेज कर सके। उसको अभी ग्रो करना है, ग्रो करने के लिए क्या चाहिए, कैलोरीज चाहिए, कैलोरीज के लिए क्या चाहिए, ग़िज़ाइयत चाहिए। तो जब हम बड़ों को जो मैनेज करते हैं और बच्चों को मैनेज करते हैं, उनमें बहुत ज़मीन आसमान का फ़र्क होता है। तो हम उससे ग़िज़ा बंद नहीं करते, हम उसमें पानी मैनेज कर रहे होते हैं, इस तरह की चीज़ें कर रहे होते हैं। तो इसलिए जो ना दोनों की चीज़ों में थोड़ा सा फ़र्क है, फ़र्क है, ठीक है ना। तो जैसे बच्चों को फ्रूट्स वगैरह जैसे हम खिलाना स्टार्ट करते हैं थोड़ा थोड़ा, या जैसे बच्चे को हमने सेरेलक वगैरह देना स्टार्ट किया, तो वो आप उन चीज़ों को कंटिन्यू रख सकते हैं फिर? आप पराठे को भी कंटिन्यू रख सकते हैं। उसने ग्रो करना है, उसको उसको चाहिए कैलोरीज। कैलोरीज कैसे मिलेंगी? अगर आप सूखी रोटी पकड़ा देंगे तो एक तो वो खा नहीं पा रहा, ऊपर से उसकी कैलोरीज आपने आधी कर दी। उसी को आपने क्या किया, उसमें आपने एक चम्मच घी डाल दिया, 45 कैलोरीज वैसी बढ़ गई, ठीक है। तो अगर वो थोड़ा भी खाएगा तो वो उसका डबल खा रहा है। और एग एग सब खा सकता है। क्या मसला होता है, पानी पे आपको थोड़ा सा ख्याल करना होता है, क्योंकि वो हार्ट फेलियर में हो रहा होता है और उसकी एक्टिविटीज़ वो बच्चा मतलब ज़्यादा खेल कूद नहीं कर सकता, क्योंकि दिल उसका कमज़ोर है। तो आपने इस तरह मैनेज करके, और इन्फेक्शन आपने उसको वैक्सीनेट करना है, ठीक है। अनफॉर्चुनेटली हमारे इन्फेक्शन बहुत बड़ा प्रॉब्लम है पाकिस्तान में, बल्कि one of the causes of death है। बहुत जल्दी वो हिट करते हैं उसको। अंडर 5 मोर्टेलिटी का सबसे बड़ा कॉज ही हमारा इन्फेक्शन है। तो ये बाहर नहीं मिलेगा आपको। इवन मैं अपनी एग्जांपल देती हूँ, मैंने बचपन बाहर गुजारा है, लेकिन जैसे ही मैं आई तो मुझे यहाँ चिकन पॉक्स भी हो गया, वो भी मेडिकल कॉलेज में। सब हंस रहे हैं, ये तो बच्चों की बीमारी होती है। तो ये बहुत बड़ा प्रॉब्लम है हमारे, इन्फेक्शस डिजीजेज ज़्यादा है। तो आजकल ये जो एक चल रहा है एमपॉक्स, ये क्या चीज़ है? मंकी पॉक्स। क्या है ये? ये भी इसी तरह जो है कम्युनिकेबल डिजीज़ेज जो एक से दूसरे को लगती हैं, इसी तरह की डिजीज, जैसे पहले चिकन पॉक्स था या स्मॉल पॉक्स उसका था। भाई है, और बहन है? नहीं, ये भी वायरल डिजीज है जो स्किन को इन्वॉल्व करती है। और ये हमारे यहाँ चूँकि इम्यूनिटी कम है लोगों की, तो जब अगर आता है तो बहुत ज़्यादा होगा। हमारे यहाँ है नहीं, आया बाहर से है। उहो ई ॾिसूं पिया अॼुकल्ह। पहिरियां त ॿुधो हुयो त ॿाहिरि मुल्कनि में आहे, पर हाणे वरी हिते बि। पाण घटि न कंदासीं, असां उहा ई कंदा आहियूं जेको ॿाहिरि वारा कंदा आहिनि। हा सर, तौबा, इहा ॻाल्हि बि सही था कयो पिया। असां चयो असां घटि छो रहूं। इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। अच्छा, छा फ़र्क़ु हूंदो आहे हिकु मेल ऐं फीमेल जे हार्ट इशूज़ में? पहिरीं त हुनजे वज़न में फ़र्क़ु हूंदो आहे। मेल जो दिलि थोरो वज़नी हूंदो आहे थोरो, ऐं फीमेल जो दिलि जेको आहे उहा घटि वज़नी हूंदो आहे, हुनजो वज़न घटि हूंदो आहे। ख़ैर, बीमारियुनि में बि त फ़र्क़ु। बीमारी में वॾो फ़र्क़ु आहे ऐं औरतूं जेका आहिनि उन्हनि खे हार्ट अटैक्स घटि थियनि था जॾहिं ते उन्हनि खे हैज़ अचे थो या महीनो अचे थो। ऐं ॿियो इहो त उन्हनि खे उन बंदि थियण खां पोइ, यानी 40 खां पोइ वरी ॿिन्ही जी जेका बीमारी जी उहा आहे उहा तक़रीबन बराबरि थी थी वञे। ऐं औरतुनि में वरी ब्लड प्रेशर थोरो वधीक थिए थो 40 सालनि खां पोइ, ऐं मर्दनि में थोरो हुन खां घटि थिए थो। ईअं ई जेका मुख़्तलिफ़ वर्क एटमॉस्फियर आहिनि उन हिसाब सां लेडीज़ जेकॾहिं सिगरेट न पीअनि, पर असांजी ॿहराड़ी में अञा पुराणियूं लेडीज़ सिगरेट पीअनि थियूं, बीड़ी पीअनि थियूं। ऐं जेकॾहिं तव्हां उनखे एनवायरनमेंट हिते ॾिसो अर्बन एरियाज़ में, त हू तंबाकू वारा पान खाइनि थियूं या गुटको बि खाइनि थियूं। ऐं असां वटि हाणे ॿहराड़ी में त इवन मरी बरोच में तव्हां ॾिठो त हू लेडीज़ गुटको पिया खाइनि या सिंधियुनि में पिया खाइनि, हिते महाजर उर्दू स्पीकिंग जेका आहे फैमिली उन्हनि में पिया खाइनि, लोअर कैटेगरी, छाकाणि त उहो सस्तो आहे त इन करे। त हाणे नसवार तव्हां ॾिसो पठाण खाइनि था, लेडीज़ बि खाइनि थियूं, जेंट्स बि खाइनि था। पोइ इहा जेका डाइटरी हैबिट्स आहिनि ऐं उहा बि इफेक्ट कनि थियूं, ऐं सेक्स बि इफेक्ट करे थो, पंहिंजो जेंडर बि इफेक्ट करे थो, जंहिंजे करे तव्हां डिफरेंशिएट करे सघो था त बीमारियूं कीअं आहिनि। ईअं दुनिया में तव्हां ॾिसो जहिड़े इलाइक़नि में वधीक लूणु खाइबो उते वधीक चांसिस ब्लड प्रेशर जा आहिनि। हिते बि असां वटि ठीकु ठाक लूणु खाईंदा आहिनि असां, त इन करे उहा तव्हां ॾिसो जेकॾहिं फीमेल खाए थी या मेल खाए थो त उहो चटपटी शयूं जेका आहिनि उन्हनि जे करे बि प्रॉब्लम्स थी सघनि था। घिह जेकॾहिं मां जो ख़ासि आहे त जेकॾहिं पराठो ऐं अंडो हुन छोकिरे लाइ पचायो, उहो थोरो बची वियो, चयो हाणे ज़ाया छो, पाण खाए छॾिजो। पोइ चवंदी मुंहिंजो वज़नु वधी वियो आहे, मूंखे हीअ थी वियो। अरे भाई, उहो तूं छॾे ॾे, तूं हुनखे उछलाए छॾ, न खा, न खा, न खा। सही ॻाल्हि आहे। अच्छा, समटाइम इहो बि फील थींदो आहे त हार्ट बीट वेठे वेठे ॾाढी हिकदमि तव्हांजी पैल्पिटेशन जेका आहे वधी वेंदी आहे, उन जा छा कॉज़ेस हूंदा आहिनि? देखें, ॾिसो तव्हां दिलि जी रफ़्तार जेका आहे नॉर्मली 60 खां 100 ताईं नॉर्मल आहे। नंढे ॿारनि में जेका माउ जे पेट में हूंदा आहिनि उन्हनि जी रफ़्तार थोरी वधीक हूंदी आहे। अञा नंढो ॿारु जॾहिं ॼाईंदो आहे उनजी रफ़्तार अञा थोरी उन खां घटि हूंदी आहे, पर अडल्ट माण्हू जी जेका रफ़्तार आहे दिलि जी उहा 60 खां 100 ताईं नॉर्मल आहे। ऐं उहा बि आहे त असांखे महसूसु नथो थिए। जेकॾहिं पाण वेठा आहियूं त पाण खे महसूसु त कोन थो थिए दिलि हले थो, पर जेकॾहिं एतिरी रफ़्तार नॉर्मल हुजे तॾहिं बि जेकॾहिं असांखे महसूसु थिए त अंदरि ठक ठक थिए पियो, त इन जो मतिलबु असां हुन रफ़्तार खे महसूसु पिया करियूं, त इन खे पैल्पिटेशन चवंदा आहिनि या दिलि जी धड़कन चवंदा आहिनि। असां इहा त नथा चऊं त दिलि जी धड़कन वधीक आहे, उहा महसूसु पई थिए त हुनखे दिलि धड़के पियो, त दिलि त हर वक़्तु धड़के पियो, पर असांखे जॾहिं महसूसु थियणु शुरू थिए या विहाणे खां वेझो ठक ठक अचे या कननि में ई लॻे त भई दिलि धड़के पियो, त उनखे असां दिलि जी धड़कन जी बीमारी चवंदा आहियूं। कॾहिं कॾहिं मां पंहिंजी ॻाल्हि कयां, ॿियनि लाइ छो चवां, कॾहिं कॾहिं समटाइम फील थींदो आहे त हिकदमि हार्ट बीट एॾी तेज़ धड़कणु शुरू थी वेंदी आहे दिलि सर, जो ईअं लॻंदो आहे ॼण बसि ॼाण ॿाहिरि निकिती। हुनजो रीज़न आहिनि, हिकिड़ा त फिजियोलॉजिकल रीज़न आहिनि ऐं ॿिया रीज़न हुनजा जेका आहिनि उहे पैथोलॉजिकल रीज़न्स आहिनि। जेका फिजियोलॉजिकल रीज़न आहे, जीअं असां पाण वेठा आहियूं हुते अचानक 4 माण्हू क्लाशन खोफ खणी ॿाहिरि अची वियो हमलो, त सभिनी जी हार्ट रेट तेज़ थी वेंदी, ईअं आहे न। पाण फ़ोन ते वेठा आहियूं, तव्हां ॿुधो हूंदो हुन चयो भई फलाणो मरी वियो, अचानक पंहिंजे पेट में सूर थियो, वञी बाथरूम वेंदा, छो ॿुधो त पाण कननि मां, पर जिस्म जी हर शइ हिक ॿिए सां हिक ॿिए सां मिलियल आहे। त फियर ऐं फ्राइट ऐं डर इन्हनि जी सूरतुनि में फिजियोलॉजिकली हार्ट रेट वधी वेंदो आहे। पर बीमारियुनि जे करे बि, जीअं जनरल बीमारी आहे थायरॉइड जी। ۽ انهي ۾ به جيڪا آهي ٿائرائيڊ ۾ به پيلپيٽيشن ٿيندي آهي اها به ليڊيز ۾ ڪافي ڪامن آهي ۽ انهي سان گڏو گڏ مختلف ٻيا دل جا پرابلم جيڪي پيدائشي طور تي دل جي بيٽري جا پرابلم آهن انهي ڪري به دل جي رفتار گهٽجي به وڃي ٿي ۽ وڌي به وڃي ٿي ۽ جڏهن وڌي وڃي ٿي ۽ ڪنهن شيء تي ڦاسي ٿي وڃي ان کي وري پنهنجي جاء تي آڻڻ لاء ڪافي ڊفرنٽ طريقا آهن ته تمام وڏو هڪڙو ٽاپڪ آهي پر نارمل دل جي رفتار به توهان کي محسوس ٿي سگهي ٿي. صحيح زبردست ته هتي وٺون ٿا بريڪ ۽ جلدي حاضر ٿا ٿيون. رنگن ڀري شام هي رنگ برنگي شام. ها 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 رنگن ڀري شام هي رنگ برنگي شام. ٻيهر توهان کي ڀليڪار ڪنداسين رنگن ڀري شام ۾. اچھا ڊاڪٽر عاليه آپ مجھي يي ضرور بتائيي ڪي يي تو باتين چلتي هي رهين گي ابھي شو هي ابھي ختم نهين هوا ليڪن مين آپ سي يي ضرور پوڇنا چاهون گي ڪي اس ڪي علاوه اور آپ ڪي ڪيا ايڪٽيوٽيز اينڊ هابيز هين ڪيا آپ ڪو پسند هي ڪيا آپ ڪو نهين پسند يي ذرا همين ضرور بتائيي. اب آپ پرسنل اس پي آ گئي هين. ها تو وو تو آئين گي نا وو تو سر ڪي طرف ڀي جائين گي. اچھا اس ڪي علاوه مجھي لکھني ڪا بهت شوق هي ميري لحاظ سي يي صدقه جاريه هي. If you are مطلب ايجوڪيٽنگ the masses تو اس مين نا صرف آپ ايڪ چينج لي ڪر آ رهي هين اگر ايڪ بنده ڀي آپ ڪي چيز پي هدايت ڪرتي هوئي بچا ليتا هي يا ڪر ليتا هي تو آپ ني جو هي مطلب ايڪ انسان ڪي اگر آپ ني لائف بچائي هي تو آپ ني پوري معاشري ڪي لائف بچائي هي ٺيڪ هي تو آئي ريلي بليو ان that so I like to critically analyse research هم لوگ پاڪستان ڪي پهلي گائيڊ لائنز بناني جا رهي هين محسوس صادق ڪا انيشيٽو هي پي پي اي ڪي پليٽ فارم سي جس مين جو هي پيڊز ڪي ڊفرنٽ گائيڊ لائنز ڪر رهي هين آئي ايم اي پارٽ آف that also سو انشاء الله هماري اپني اور همين بهت پرابلم هو رهي هي اس پي ليڪن الحمد لله انشاء الله وي ول پي پي اي اينڊ اپنا ان سي ساتھ مل ڪر هم لوگ اس پي ڀي ڪام ڪر رهي هين اس ڪي علاوه جو هي هم لوگ جس طرح ڪهه رهي ٿي نا دل ڪي باتون ڪي باري مين بات ڪر رهي ٿي همين ڪيا ڪرنا چاهيي وي should have اور ٽائيم فار اور اون سيلف اس مين ريڪريئيشنل ايڪٽيوٽيز ڀي آتي هين آپ مطلب آپ ڪو لگ رها هي ڪي بهت پڪ گئي هين چيزين هين you should go out گهومنا very important just آپ اپني پهلي هڪ زماني ڪي موويز هوتي ٿي نا ڪهتي ٿي ڪي آپ جو هي وهان پهاڙو پي چلي جائي ٺيڪ هي نا تو اس طرح ڪا همين بهت شوق هي ٺيڪ هي گاڙي چلانا مجهي بهت پسند هي مطلب هم لوگ ايون مين يهان سي پنجاب تڪ اور نٿيا گلي تڪ گاڙي چلا ڪي ليڪي گئي هون زبردست ٺيڪ هي سو that is something I love to do photography I love I like it کانا بناني ڪا مجهي ٿورا بهت شوق هي. اور اس ڪي علاوه ٿوري سي ڪجھ اس طرح ڪي ايڪٽيوٽيز هين لائيڪ فائرنگ رينج پي جانا. اري واه. يي بهت ڪم لوگون ڪو پتا هي بٽ I have my اون. مطلب مين يي فرسٽ ايڪ خاتون سي سن رهي هون ڪي مجهي فائرنگ رينج پي جانا بڙا پسند هي. I have ميري پاس اپنا لائسنس ڀي هي جو ڪي مين ني بنوايا هي. اور آج ڪي دور مين رکنا ڀي چاهيي. رکنا ڀي چاهيي. بهت ضروري هي وو ڀي ضروري هي. اور مجهي I think صرف آج ڪي زماني ۾ نهين جو آپ جو هم لوگ پرانا زمانه ديکين نا تو اس ۾ تير اندازي اپني اپنا سيلف ڊيفنس يي چيزين پارٽ آف هوتي ٿي جو هم لوگ آهسته آهسته ختم ڪرتي هين تو همين مطلب اور اڇي سب سي امپورٽنٽ بات يي هي ڪي جب آپ يي چيزين ڪرتي هين نا تو آپ ڪو خوشي محسوس هوتي هي because آپ ڪي هارمونس رليز هوتي هين انڊورفنس جو آپ ڪو لگتا هي ڪي آپ ني ڪجھ اچيو ڪرتي هين يس تو وو آپ ڪا اسٽريس ڪم ڪرتي هين انفارچونيٽلي هماري لائف مين اسٽريس ڀي بهت هي ٺيڪ هي مين ايڪ سال مليشيا مين رهي ٿي سچي بات يي ايڪ سال مين سڪون مين ٿي ڪيونڪه بجلي نهين جاتي ٿي گيس بارش هي بارش هوتي ٿي يي ڀي تو گيس ليڪن بارش مين يي نهين هوتا ٿا ڪي نظام رڪ گيا يا پاني هو گيا يا اربن فلڊنگ آ گئي. مين تو ڪهتي هون ڪي جو بندا مليشيا جائي وو ڪهي گا مين واپس نهين جائون گا پاڪستان. مين ني تو زندگي مين پهلي دفعه امبريلا ڀي لي ليا ٿا ليڪن آرام سي آپ گهوم سڪتي هين ساري چيزين ڪر سڪتي هين اور مين ني انالائز ڪيا هماري پاس ميجر اسٽريسز ڪيا هوتي هين. بجلي نهين هي آج ڪل گيس ڪا بحران هي صبح ناشتي ڪي ليي وو ڀي نهين هي ٺيڪ هي ون آف ديم پاني پاني نهين هي these are يي مينٽل اسٽريسز هين آپ ڪي. बिल्कुल हैं, क्योंकि वाकई गैस का इतना इशू है कि आज सुबह मैं खुद सोच रही थी कि आज मैं खाना कैसे बनाऊंगी तो और आज मैंने नहीं बनाया। तो ये सारी चीज़ें हम लोग मतलब हम बड़ी बड़ी चीज़ों को कर रहे हैं, ये सारी चीज़ें हमारी स्ट्रेस नहीं है। तो this is additional things जो हम लोग कर रहे हैं जो बाहर नहीं होती। मैं ये सोच रही थी वहाँ मैं इतने सुकून में क्यों थी, क्योंकि जो मेजर आपकी जो छोटी छोटी चीज़ें हैं ना लाइफ स्टाइल में, वो हर एक के लिए अवेलेबल है। उसके लिए ये नहीं कि आपने एडिशनल चीज़ें, आप गैस का सिलेंडर लेकर आओ, बिजली के लिए अलग से वो आप वो लो, जनरेटर लो, पानी के लिए अलग से खरीदो। Why this, जब आप टैक्स दे रहे हैं, चीज़ें दे रहे हैं ना, हाथ रख दिया है मैंने, बड़ा कंट्रोल किया हुआ है। देखिए बाहर के मुल्कों में क्या होता है कि वहाँ की गवर्नमेंट उनको बहुत सारे बेनिफिट्स दे रही होती है और वो आगे भी सोच रही होती है कि और कितना इनको बेनिफिट करना चाहिए। अभी मैंने मलेशिया से जब मैं वापस आ रही थी ना, तो वो गवर्नमेंट अपने लोगों को इतना ज़्यादा फैसिलिटेट करती है, वहाँ हंगामा लोगों ने कर दिया कि बाहर से आप बहुत ज़्यादा वर्कर्स बुला रहे हैं। तो do you know what they did, petrol prices अपने लोगों के लिए सब्सिडाइज कर दी, बाहर वालों के लिए अलग रखी हुई है। सो that is how मतलब आप स्ट्रेस इश्यूज आप कम करते हैं। वहाँ तो ये देखा था कि वहाँ डॉक्टर का दिल नहीं चाह रहा, वो कह रहा है कि no I am not mentally prepared, मतलब in the right frame of mind, मैं आज काम पे नहीं आ सकता। They will accommodate them. और यहाँ बारिश हो, खड्डे हो, पानी हो, you have to be there. मौत भी हो जाए तब भी आपको आके बताना है, डेथ सर्टिफिकेट भेजना है। So these are stresses. Why आप सबको इतना स्ट्रेस में क्यों रखा हुआ है? और फिर जब हमारे यहाँ जो हम बात करें ना कि यंगर पॉपुलेशन में चीज़ें हो रही हैं, these are the factors. तो अब आप देखिए बहुत सारी चीज़ों को आप मॉडिफाई नहीं कर सकते, आपको उनके साथ रखना है तो क्या कर सकते हैं आप, अपने आप को तो कम से कम मॉडिफाई करें। सही, बिल्कुल सही। ठीक है, मी टाइम होना चाहिए, मी टाइम होना चाहिए, बहुत जरूरी है, बहुत जरूरी। और ये आपका मी टाइम सुन के मुझे बहुत अच्छा लगा। आपको भी पहाड़ों का शौक है, मुझे भी बड़ा पसंद है और इंशाल्लाह किसी दिन पहाड़ों पे भी मुलाकात होगी और क्या पता साथ ही निकल पड़े। डॉक्टर साहब, तव्हां इहो ॿुधायो, तव्हांजी माशाल्लाह हिकिड़ो त मां चवणु चाहींदसि सिंधी सुठी आहे ॾाढी ऐं तव्हां सिंधी में ॻाल्हायो पिया, ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे असांजे लाइ। ऐं सिंधी ते ॼाया आहियूं त सिंधी त न अचे त उहे त मुंहिंजे लाइ शर्मिंदगी जी ॻाल्हि आहे। न न, ॾाढो सुठो लॻो तव्हां सां सिंधी में गुफ़्तगू करे, पर थोरा ट्रिकी सवाल मां तव्हां सां करणु चाहींदमि। हेल्थ इशूज़ जे हवाले सां खोड़ सवाल आहिनि जेके असांजी सिंध में ॾिठा विया आहिनि ऐं काफ़ी माण्हू, अधु मेजॉरिटी माण्हुनि जी चवंदी आहे त जेको आहे असांजा हॉस्पिटल्स, असांजी शयूं इलाही बहितर थी वियूं आहिनि। इलाही माण्हू चवंदा आहिनि त बहितरी कोन्हे का, बर वक़्तु इलाज कोन थो थिए, इलाहिनि शयुनि जी खोट आहे। त इन्हनि शयुनि खे ॾिसी करे तव्हां छा चवणु चाहींदो त असांजे जेके माशाल्लाह तव्हां जंहिं मतिलबु फॉर्म्स में कमु कयो था या जंहिं जंहिं सां तव्हांजो तालुक आहे, त तव्हां छा था कयो? ॾाढो सुठो सवाल आहे, पर इहा जेकॾहिं सवाल तव्हां ॾिसो त जेका बाक़ी महकमा आहिनि, इहा महकमो बि ईअं ई उन्हनि जो पार्ट आहे। जेकॾहिं पहिरीं हेल्थ जेको हूंदो हो, इहा फेडरल सब्जेक्ट हूंदो हो, पोइ 18 अमेंडमेंट खां पोइ इहा सूबनि वटि अची वई शयूं, त हाणे सूबा जेका आहिनि उहे बाख़्तियार आहिनि हेल्थ जे मामले में। फेडरल गवर्नमेंट मॉनिटर त करे थी ऐं रेगुलेट बि करे थी, पर उहा प्रोविंशियल जेका हेल्थ जा मामलात आहिनि उन में एतिरो दख़ल अंदाज़ी नथी करे। सिंध खे जेकॾहिं तव्हां ॾिसो त लास्ट 20 इयर्स में there is a dramatic change in the health department. जेकॾहिं तव्हां ॿारनि में ॾिसो त पहिरीं हिकिड़ो जिना हॉस्पिटल या सिविल हॉस्पिटल में हूंदासीं, पोइ national institute of child health थी वियो, पोइ Sindh institute of child health थी वियो। ईअं तव्हां कार्डियोलॉजी में ॾिसो त जेकॾहिं हिकिड़ो NICVD हूंदो, हाणे SICVD थी वियो। उन सां गॾोगॾु जेका आहे कराची हार्ट डिज़ीज़ बि कमु करे थो, ॿिया हॉस्पिटल्स बि अची विया। जेकॾहिं तव्हां पॉलिटिशियंस खे ॾिसो त हू चवंदा आहिनि सिंध जी जेका आहे उन में जेका मेडिकल केयर आहे तमामु सुठी आहे। इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। उनजो रीज़न इहा आहे त मां इस्लामिक चैम्बर ऑफ कॉमर्स सां गॾु मेडिकल टूरिज़म ते कमु कयो, छाकाणि त इंडिया में हाणे अचनि माण्हू खे अचण वञण जी सहूलियत न आहे ऐं रश बि घणो आहे उते। सिंगापुर ऐं दुबई जेका आहे उते तमामु महांगो आहे ऐं हाणे त दुबई जा हालात बि तव्हां ॾिठा त ख़ासि तौर ते सेंट्रल ईस्टर्न जेका रियासतूं आहिनि, ताजिकिस्तान, कज़ाकिस्तान, ही सभु जेका आहिनि, हू चाहिनि थियूं त हुतां डे केयर जेको आहे ट्रीटमेंट असांखे पाकिस्तान में मिले ऐं असां जेको आहे सुबुह अचूं, इलाज कराए हलिया वञूं या 2-3 ॾींहं रही ऐं उते हलिया वञूं। हिकिड़ो त पाकिस्तान सस्तो आहे, ٻيو هتي هيلٿ ڪيئر به ڪافي سٺي آهي ۽ جڏهن هو ان جي لاء سليڪٽ ڪن پيا ته اها سنڌ جا هاسپيٽل سليڪٽ ڪن ٿا ته توهان ڏسو ته سنڌ جي هاسپيٽل ۾ توهان او پي ڊيز يا آپريشن جي هسٽريز ڏسندو ته توهان ڏسندو ته ٻئي پراونسز جا ماڻهو هتي بلوچستان جا، پنجاب جا، ڪي پي ڪي جا، گلگت بلتستان دا ايون افغاني ماڻهو به اچي هتي علاج پيا ڪرائن ۽ آفيشلي به جيڪا آهي عرب به هتي علاج ڪرائن پيا ته اها سستو به آهي بهتر به آهي ته مان سمجهان ٿو هن ۾ جيڪو خاص ويزنري مان هڪڙو ان ۾ ڪا وڏائي ڳالهه نه آهي پر اسان جي جيڪا هيلٿ منسٽر آهي عذرا پيچو آلدو ته هو پريزيڊنٽ صاحب جي ڀيڻ آهي پر ان کان سوا مان توهان کي چوان ٿو ته she herself is a very very professional doctor ۽ اها جڏهن پاڻ ڊاڪٽر هئي ته ان وقت به ڊي ايڇ او آفيسز ۾ هتي ڪم ڪندي هئي پوء جڏهن هو گورنمينٽ ۾ نه هئي تڏهن به پوليو جي ڪنٽرول لاء ڪم ڪندي هئي ته شي واز the lady جنهن جي ڪري سنڌ نمبر ون رهيو ان the Covid control ۽ مان I have been called from the John Hopkins university to share the experiences of Covid success specially of Sindh ته آء سي اتي ته جيڪو اين ڊي ايم اي آهي ان کان پوء ميڊم عذرا کان سوا هي سنڌ ان ليول تي نه پهچي ها ڇاڪاڻ سمارٽ لاڪ ڊائون سان گڏ جيڪو هنن پاليسي ڪئي اها تمام بهتر هئي. مان اها مڃان ٿو ته ڪرپشن، بدانتظامي، غير انصافي هي سڀ شيون آهن پر پاپوليشن تان ڏسو نه ٻاهرين ملڪ ۾ هڪڙو ماڻهو ست مريض ڏسي ٿو ڏينهن ۾ اسان هڪڙو او پي ڊي ۾ اسان جو عام ماڻهو 300 مريض ڏسي ٿو ته فرق آهي نه. ايڏو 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 رش هجي ايجو معاملات هجن ۽ انهي ۾ ٿوري ڳالهه ٿئي ته يڪدم جيڪو آ هنگامو ٿي ٿو وڃي انهي سسٽم ۾ توهان ڏسو ته مان سمجهان ٿو ته پاڪستان جو هيلٿ سسٽم ٺيڪ آهي ۽ بهتري ڏي وڃي ٿو ۽ خاص طور تي سنڌ جو ته ان کي ليڊ ڪري پيو ۽ مان سمجهان ٿو ته باقي برابر ملڪن جي برابر به سنڌ جو هيلٿ سسٽم آهي ان جو سهرو جيڪو آهي اسان جي جيڪو قابل هيلٿ منسٽر ڊاڪٽر عذرا پيچو جي ڪري مان انهي ڪري ڪونه ٿو چوان ته هو پيپلز پارٽي جي آهي ۽ پريزيڊنٽ جي ڀيڻ آهي پر انهي ڪري چوان ٿو ته هو پاڻ قابل به آهي ۽ هر شيء کي ليڊ پئي ڪري. نو ڊائوٽ نو ڊائوٽ ۽ الاهي بهتري آهي ائين ناهي پر ان سوال ڪرڻ جو مقصد صرف ۽ صرف اهو هيو ته ڪجهه ماڻهن کي ڪنفيوژنز هونديون آهن ته ڪجهه شيون اهڙيون ڏسڻ ۾ اينديون آهن ته اسان چاهي سوشل ميڊيا کڻي ڏسون يا هونئن به اسان جيڪڏهن خدا نخواسته ڪنهن هاسپيٽل يا ڪنهن ايمرجنسي ۾ وڃون ٿا ته ماڻهن جي الڳ الڳ شيون ٻڌڻ ۾ اينديون آهن ته اسان کي پراپر ٽريٽمينٽ نٿي ملي، بروقت ٽريٽمينٽ نٿي ملي، اسان کي هيء سهولت ڪونهي، ڪٿي ايمبولينسز جا مسئلا آهن، ڪٿي جيڪو آهي خدا نخواسته مين روڊ تي ڪو ايڪسيڊنٽ ٿي ويو ته اتي ڪا هاسپيٽل ويجهي ڪونهي ته اهي شيون ڏاڍيون ٻڌڻ ۾ اينديون آهن ۽ خاص ڪري اسان کي جيڪو آهي آڪسيجن سلينڊرز جا ڏاڍا مسئلا فيس ڪرڻا پوندا آهن. ڏسو جيڪا اسان وٽ ٽرشري هاسپيٽلز آهن اتي ته هاسپيٽل ۾ سينٽرل آڪسيجن سپلائي آهي. هينئر سنڌ انٽيگريٽيڊ هيلٿ سروسز جي ذريعي W H O ۽ Pakistan Sindh government جيڪا آهي اها 1122 جي سروسز شروع ڪيون آهن ان سان گڏوگڏ 1123 جي سروسز به شروع ڪيون آهن. 1123 جيڪو آهي رات 24 ڪلاڪ جيڪڏهن توهان ان تي ڳالهايو ته فري آف ڪاسٽ توهان کي ميڊيڪل مشورو به ڏيندا ۽ توهان جي سائيڪاٽرڪ ڪائونسلنگ به ڪندا. هڪڙي ڳالهه ۽ ٻي ڳالهه اها ته 1122 جي جيتري ايمبولينسز آهن جيڪا سنڌ جي هر ننڍي شهر ۾ موجود آهي ان ۾ آڪسيجن بيسڪ سپلائي موجود آهي ته اها هاڻ چوڻ ته اهي آڪسيجن سلينڊر جي گهٽتائي ائين ڪونهي پر مان سمجهان ٿو ته جتي ڪم ٿيندو آهي اتي ئي ڪرٽيسزم ٿيندي آهي اها ٻار جيڪو پڙهي ئي نه ان جا ماء پيء پڇندا ئي ڪونه ڇا پڙهيو اڄ نه پڙهيو جيڪو پڙهي پيو ان کي به پڇندا نه بابا اڄ استاد ڇا پڙهايو ڇو نه پڙهايو ته جتي جهڙي ڊپارٽمينٽ ۾ ڪم ٿئي پيو اها ئي اتي ڪرٽيسزم ٿيندي آهي ته جيڪڏهن اسان کي ڪرٽيسزم ٿئي پئي پريس مان يا عام ماڻهو مان ته مان سمجهان ٿو ڪم ٿئي پيو تڏهن ته ڪرٽيسزم ٿئي پئي. حقيقت ڳالهه آهي ۽ باهه به اتي ئي ٻرندي آهي نه ته ڪٿي. صحيح اچھا ڊاڪٽر صاحب یہ ضرور بتائیے کہ جیسے ہم بچوں کے دل کے سوراخ کے حوالے سے بات کر رہے ہیں تو ٹریٹ تو آپ نے بتایا آپریٹ بھی بتایا ہر چیز بتائی کیا ایسا ہو سکتا ہے کہ یہ خود بخود بند ہو جائے؟ ہاں یہ اچھا سوال ہے۔ اچھا پہلے میں تھوڑا سا اپنے بارے میں تھوڑا سا بتا دوں، میں این آئی سی وی ڈی میں کام کرتی ہوں۔ این آئی سی وی ڈی آپ کو پتہ ہے کہ سندھ گورنمنٹ کا بہت بڑا انیشیٹو ہے اور سب سے بڑی بات یہ ہے کہ انہوں نے ایک ہاسپٹل پورا نیٹ ورک بنا دیا ہے۔ یہ ایک جگہ نہیں ہے، ایک شہر میں نہیں ہے، یہ مختلف شہر پہ، اور ایون ایک چھوٹے علاقے میں مٹھی جیسے علاقے میں بھی آپ کو جو ہے دل کے لیے تشخیص کے لیے اس کے اسٹنٹ کے لیے ہر چیز۔ मिल रही है। तो ये सबसे बड़ा इनिशिएटिव है डेफिनेटली बिलावल भुट्टो का, अजहर पेचू का, नदीम कमर का और अब ताहिर सगीर का। तो ये बहुत बड़ी बात है कि हम हर जगह कर रहे हैं, इससे फ़र्क भी पड़ा है। लेकिन प्रॉब्लम ये हो रही है कि हमारे पास बहुत ज़्यादा पॉपुलेशन है और बहुत ज़्यादा लोग हैं जो कि इन बीमारियों में हैं, लेकिन उनकी अब तशखीस हो पा रही है, ये सबसे बड़ी बात है। अच्छा, तो और बल्कि इसका इतना बड़ा इनिशिएटिव है कि अब सिंध, इवन बलूचिस्तान गवर्नमेंट ने नदीम कमर को और बिलावल भुट्टो को अप्रोच किया था कि अब हमें भी एनआईसीवीडी के नेटवर्क टाइप का बीआईसीवीडी के नाम से करें और वो उन्होंने स्टार्ट कर दिया and we are also going to help them। अरे वाह वाह! तो हम वहाँ जाकर, वहाँ उनको इस्टेब्लिश करके, वहीं के लोगों को ट्रेन करके उनको जॉब्स भी होगी और उनको भी ये मतलब सिस्टम मिलेगा। इसमें मैं एक और बात करूँगी कि मैंने जब मैं मलेशिया में थी तो मैंने एक चीज़ देखा। अच्छा, सबसे बड़ी बात यह कि हम लोग ये नहीं कहते कि ये फ़लाँ जगह का है, हम नहीं करेंगे। इवन अगर अफ़गानिस्तान का बच्चा आएगा तो हम उसको भी इलाज करते हैं, हमने कभी वापस नहीं किया। बाहर ऐसा नहीं होता। बाहर जब मैं गई थी तो वहाँ अपने लोगों को ज़रूर करते हैं, बाहर के लोगों का अगर आपके पास पैसा है तो हम देंगे, वरना नहीं देंगे। एनआईसीवीडी वो वाहिद, I think एनआईसीवीडी, एसआईसीएच, ये सब वो प्रोजेक्ट्स हैं जो लीडिंग प्रोजेक्ट्स हैं, जो कि कोई नहीं देख रहे कि आप कहाँ के हैं, लेकिन आपको फ्री इलाज मिलेगा चाहे आप कहीं के भी हों। और हमारे चेस्ट पेन यूनिट्स बहुत बड़ी चीज़ है। आपको दिल में आपको लग रहा है कि थोड़ा सा जो है दर्द हो रहा है, चीज़ें आप सामने कराएं, फ़ौरन ईसीजी कराएं, आपको फ़ौरन वो रेफ़र कर देंगे या अगर नहीं है, कोई और प्रॉब्लम है तो वो भी बता देंगे। इसमें एक चीज़ ये कहूँगी कि हमारे अनफॉर्चुनेटली एक चीज़ है, 2018 में ना हम लोगों ने एक किया था हयात हॉस्पिटल्स के साथ, तो उनका ये था कि मेडिकल टूरिज़्म, हम लोग इलाज कर रहे हैं, सब कुछ कर रहे हैं। मेडिकल टूरिज़्म एक बहुत मल्टी बिलियन डॉलर इंडस्ट्री है जिस पे अब मलेशिया बहुत ज़्यादा काम कर रही है। तो मैं एक आइडिया देना चाहूँगी और इन सबको कहना चाहूँगी कि we in Pakistani, we are doing a very good job। हम वही चीज़ें बाहर ऑफ़र कर सकते हैं, हम सब कर रहे हैं, हम हर चीज़ कर रहे हैं और इस तरह हमारे पास जो है मतलब वसाइल भी आएंगे, पैसा भी आएगा, हम अपने आप को बेहतर कर सकते हैं। जब हम ये सारी चीज़ें कर रहे हैं तो why not give it to the whole region? जब इंडिया भी यही कर रहा है, मलेशिया भी ये कर रहा है, तो why not? This is another industry जिस पे हम काम कर सकते हैं। अच्छा, बच्चों में जो हम लोग करते हैं, बच्चों का सुराख जो है, इसके बारे में आप कर रहे थे, तो इसमें इमेजिंग का बहुत बड़ा रोल होता है। इसमें यह है, इमेजिंग होता क्या है? सब लोग कहते हैं इमेजिंग, इमेजिंग क्या? Echo is imaging? No, it's not। Echo is not imaging। आप फीटल से स्टार्ट कर रहे हैं, ठीक है, बच्चे का इको कर रहे हैं, उस पर नज़र नहीं आता, आप एक कैमरा डाल के टी कर रहे हैं, आप ये भी करना पड़ता है, उसमें नज़र नहीं आता, आप सीटी करते हैं, सीटी करके आप सारा स्ट्रक्चर्स देखते होते हैं, उसमें नहीं आता, उसमें प्रॉब्लम होती है, आप सीएमआर पे जा सकते हैं। There are so many things। उसमें भी नज़र नहीं आता, what you can do, you can help the surgeon with VR। VR क्या होता है? वर्चुअल रियलिटी, जिसमें आप जो आप ये सारी गेम्स खेल रहे होते हैं ना, हम लोग वहाँ जाके, हम लोगों ने ये भी किया था, पूरा हार्ट का मॉडल लेकर उसमें सर्जन्स को दिखा रहे हैं कि उसने किस तरह पैच लगाना है, क्या करना है, किस तरह वो करना है, कॉम्प्लेक्स सर्जरीज कैसे करनी है। तो इमेजिंग जो हम लोग समझते हैं ना सिर्फ इको है, इको नहीं है। Imaging is a vast field और नेक्स्ट दुनिया जो है इमेजिंग की है। बहुत सारी चीज़ें आहिस्ता आहिस्ता ऑब्सलीट होती जा रही हैं, एंजियोग्राफी की जगह इमेजिंग गाइडेड चीज़ें हम लोग करने लगे हैं। मैंने कितने बेड साइड जो है सेप्टोस्टमी की थी, मेरे ख्याल में 200-300। तो मतलब आप बेड साइड पे बहुत सारी चीज़ें ऑफर कर सकते हैं, दुनिया उस तरफ जा रही है। ठीक है, तो इमेजिंग का बहुत बड़ा रोल है। इसी तरह जब हम लोग कहते हैं ना कि सुराखों का क्या होता है, अब वो देखें, जिसका काम है उसी को सांझे, सिंपल सी बात है। सही बात है। इसमें सिर्फ हम ये नहीं देखते कि सुराख का साइज़ क्या है, इसमें ये देखते हैं कि वो दिल पे, बाकी सारे फेफड़ों पे और बच्चे पे क्या इफ़ेक्ट कर रहा है। अगर छोटा बच्चा है, उस बिल्कुल दुबला पतला है, बहुत ज़्यादा फेलियर में है, हम उसी वक्त बंद करेंगे क्योंकि वो सुराख उसको अफेक्ट कर रहा है, ना सिर्फ दिल को, फेफड़ों को, जिस्म को भी अफेक्ट कर रहा है, उसको बंद करना ज़रूरी है, वरना उसका वज़न नहीं बढ़ेगा, प्रॉब्लम होगी। वही बच्चा है, सुराख कुछ भी नहीं कर रहा, हम उसको बस आहिस्ता आहिस्ता मॉनिटर करेंगे। और सच्ची बात ये, जो हमारे पास आ रहे होते हैं नौज़ाइदा बच्चे, उसमें 80% जो है 2 साल तक बंद हो जाते हैं। ओ माशाल्लाह, माशाल्लाह! ठीक है। खुद ही? खुद ही बंद हो जाते हैं। अरे माशाल्लाह! कुछ भी नहीं करना पड़ता। हम उनकी काउंसलिंग करते हैं, उनको फॉलो अप करते हैं और जब बंद हो जाते हैं उनको खुशखबरी भी देते हैं। माशाल्लाह, माशाल्लाह! ये बहुत अच्छी बात है। तो मतलब अल्लाह की रज़ा है ना ये तो। हाँ, अल्लाह की तरफ से ये चीज़ें हैं। चलो माशाल्लाह, ये तो बहुत अच्छी आपने बात बताई। सर, हाणे मूं वटि सवाल लिखियल आहिनि असल में उर्दू में। سنڌي ۾ به لکيل آهن. سنڌي ۾ نيشنل لينگويج. سنڌي ۾ ڪونه لکيل آهن توهان وٽ؟ سنڌي وارا ختم ٿي ويا سر. اڇا پوء اردو ۾ پڇوس. ان جي ڪري جيڪو آهي نه. ته جواب توهان کي سنڌي ۾ کپي يا ان جو اردو ۾ کپي؟ اهو توهان تي ڊپينڊ ٿو ڪري پيو. پر اتي ڀلا مان بريڪ وٺي وٺان. جي ڀلي. جي ته ويوئرز وقت ٿيو آهي بريڪ جو جلدي حاضر ٿا ٿيون. رنگن ڀري شام هي رنگ برنگي شام. آ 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 رنگن ڀري شام هي رنگ برنگي شام. ٻيهر توهان کي ڀليڪار ڪنداسين رنگن ڀري شام ۾. اميد آهي ته توهان کي پروگرام پسند ايندو هوندو. ڪافي انفارميٽو ڳالهيون ٿي رهيون آهن ۽ توهان جي فائدي جي لاء به ڳالهيون آهن سو ضرور فيڊ بيڪ ڏجو. توهان جي فيڊ بيڪ جي اسان کي هميشه ضرورت پوندي آهي. سر سڀن کان پهريان ته ڊاڪٽر صاحب اهو ٻڌايو ته توهان ڪهڙن ڪهڙن عهدن تي رهيا آهيو ۽ ڪٿي ڪٿي توهان کي مزو آيو؟ جي مان ڪارڊيالاجسٽ رهيو آهيان. آهيان به. ان کان سواء مان ڊائريڪٽر هيلٿ سروسز ميرپورخاص رهيو آهيان، ميڊيڪل سپرنٽينڊنٽ سول هاسپيٽل ميرپورخاص رهيو آهيان. ان کان علاوه مان project director E P I Sindh رهيو آهيان. ان کان علاوه مان project director world bank pandemic response رهيو آهيان. ان کان علاوه مان ليڊ رهيو آهيان ڪووڊ ڪنٽرول سنڌ جو. ان کان علاوه I was the lead for the first typhoid vaccination project in Sindh in the world and ان کان سواء مان ڊائريڪٽر رهيو آهيان Karachi director general Karachi health جو رهيو آهيان اينڊ سول هاسپيٽل ڪراچي جو ميڊيڪل سپرنٽينڊنٽ رهيو آهيان. ان کان سواء رٽائر ٿيس پوء رٽائر ٿيڻ کان پوء مان انٽرايڪٽو اينڊ ريسرچ ڊولپمينٽ پاڪستان جي لوڪل هڪڙي اين جي او آهي جيڪا 14 ملڪن ۾ ڪم ڪري ٿي انهن جو ايڊوائيزر رهيو آهيان. ان کان سواء مان data and lead action for CHAMP study Aga Khan رهيو آهيان. ان کان علاوه جان هاپڪنز يونيورسٽي سان گڏ ڪم ڪيان ٿو اينڊ اسپائرو ريسرچ سان گڏ ڪم ڪيان ٿو اينڊ ميٽرڪس ريسرچ سان ڪم ڪيان ٿو and here communication interactive research سان گڏ Pakistan institute of learning and living ۾ ڪم ڪيان ٿو. مختلف يونيورسٽيز جو مان بورڊ آف گورنرز جو ميمبر آهيان. ريسرچ اينڊ ڊولپمينٽ ڪميٽي زيبس يونيورسٽي جو آهيان. آرٽس ڪائونسل ۾ آهيان. انگلش اسپيڪنگ يونين ۾ آهيان. جاپان پاڪستان ڪائونسل ۾ آهيان اينڊ ان سان گڏوگڏ مان هيلٿ سيڪريٽري آهيان Clifton and defence community organisation جو. ان سان گڏ مان ڪم ڪريان ٿو هڪڙو سنڌ ۾ تمام گهڻو ڪم ڪن ٿا ساحل ايسوسيئيشن ان جو هيڊ آهي دانش صاحب ته ان سان گڏ به مان ڪم ڪيان ٿو ته اها ڪجهه شيون آهن جيڪا مان ڪم ڪيان ٿو. زبردست زبردست ماشاءالله ايترن عهدن تي رهڻ کان پوء به توهان ماشاءالله پنهنجو پاڻ کي ڪيئن ايترو مينٽين ٿا رکو پيا ڪيئن پنهنجي لاء ٽائيم ٿا ڪڍو پيا ڪيئن فيملي لاء ٽائيم ٿا ڪڍو پيا. جي فيملي ۾ ٽي ڌيئون هيون پهرين ٻه ڌيئون ڊاڪٽر ٿي ويون اسپيشلسٽ ٿي ويون ٻئي ڊاء ميڊيڪل ڪاليج ۾ پڙهائين ٿيون ڊاء يونيورسٽي ۾ شادي شده آهن ٽي جيڪا آهي ان بزنس اناليسس ۾ ماسٽرس ڪيو لنڊن ۾ ۽ ان جو گهر وارو به اهي ئي آء ٽي ۾ ڪم ڪري ٿو ان جي به شادي ٿي وئي هاڻي هڪڙو پٽ بچيو جيڪو فرسٽ ايئر I بي اي ۾ آهي ۽ باقي ٽائيم ته آهي پر مان سمجهان ٿو ٽائيم انهن وٽ گهٽ هوندو آهي جن وٽ وڌيڪ ٽائيم هوندو آهي. جيڪا فارغ آهي نه ان کان توهان پڇو مون کي ٽائيم ئي ڪونهي سائين ۽ جنهن وٽ جيڪو بزي آهي نه اهو چوندو هر وقت تيار آهي. مان سمجهان ٿو ته جيڪو ماڻهو توهان کي هر وقت تيار ملندو ان وٽ ٽائيم گهٽ آهي پر اهو ان کي صحيح ٿو سمجهي ۽ جيڪو چئي ٿو مان تمام گهڻو بزي آهيان مان سمجهان ٿو اهو فارغ ماڻهو آهي ۽ ان وٽ ٽائيم ئي ڪونهي ته ان ڪري مٿي ۾ سور هجي يا 104 بخار هجي ڪجهه به هجي مان ڪم ڪندو رهندو آهيان اها ئي هڪڙي منهنجي شخصيت آهي. ايڪٽو رکندا آهيو پاڻ کي هر رکڻ گهرجي نه الله سائين انسان کي تمام ملٽي ٽاسڪنگ ڪوالٽيز ڏنيون آهن ۽ ماڻهو کي ڪوشش ڪرڻ گهرجي. زبردست اچھا ڊاڪٽر عاليه یہ ضرور ھمين بتائيي ڪي جديد دور ھي اي آئي ڪا دور ھي اور اي آئي ڪي حوالي سي ڀي ھم بھت باتين ڪرتي ھين تو ميڊيڪل مين ڀي ھم ني ديکا ھي ڪي اي آئي ني بڙا ڪمال کيا. نو ڊائوٽ اس مين ڪوئي شڪ نهين. ڪيا ڪهنا چاهينگي اس ڪي حوالي سي؟ ايڪچولي جو بندا چينج is the only thing that's constant ٺيڪ هي if you are not willing to change آپ. हमारी बहुत सारी ख़त्म हो चुकी हैं, आप भी ख़त्म हो जाएंगे, सिंपल सी बात है, ठीक है। मैं सर को इसलिए मैं अप्रिशिएट करती हूँ कि he is willing to change with the times and everything, that's a big quality। ये चीज़ मैंने अपने फादर से भी सीखी है और मुझे बड़े अच्छी एग्जाम्पल देते थे। जब एक पहली दफ़ा बंदे को चांद पे अमेरिका पहुंचा रहा था तो हर बंदा neuro scientist, neuro scientist, neuro scientist. जब पहुंच गया तो उसके बाद मेजॉरिटी जॉब्स ख़त्म हो गई। सो what happen is, वो मुझे एग्जाम्पल देते थे हमेशा सोचने के लिए। तो वो कहते थे, अब एक पीएचडी न्यूरो साइंटिस्ट चीज़ें, do you know what he did? हम लोग उस वक्त अमेरिका में होते थे ना, so he was also a PhD, he did his masters in architecture, then he was an engineer। तो पीएचडी उन्होंने इम्पीरियल कॉलेज इंग्लैंड से, फिर वो मतलब दुनिया में वो हम लोगों को घुमाते रहते थे। तो उन्होंने कहा, do you know what he did? तो उसने कहा कि उसने जो है अपनी क्या शुरू किया, सफाई करने की एक छोटी सी वो शुरू की कंपनी। पहले उस पर ख़ुद था, फिर आहिस्ता आहिस्ता वर्कर्स हायर किए। आज वो सबसे मल्टी बिलियन डॉलर उसके पास पूरी जो है इंडस्ट्री पड़ी हुई है जो घर में लोगों को सफाई करती है। So you have to know when to change, मतलब वरना लोग तो डिप्रेशन में चले जाते हैं कि यार, मेरे साथ क्या हुआ, चीज़ें क्या हुई, वो हुआ। एआई एक बहुत बड़ा चेंज है जिसको हम रोक नहीं सकते, बेहतर हम उसको एम्ब्रेस करें। एक सबसे अच्छी चीज़ मुझे अभी ये आई थी पूरी सोशल मीडिया में डिफरेंट लोगों के लिए कि मीडिया जो है किस एज तक आपको रखना चाहिए और अब आप उस पर, क्योंकि media is a problem, बच्चे एडिक्टेड हैं, उनमें डिफरेंट इश्यूज आ रहे हैं और बल्कि बहुत सारी स्टडीज़ हुई हैं अमेरिका में, उसमें ये शो किया जा रहा है, it is the same addiction as taking heroin। So Australia ने पहला इनिशिएटिव लिया है, उन्होंने up till 16 they have banned social media। Pakistan में लाहौर ने वो किया था, I was very happy, ठीक है। इस तरह डिफरेंट मलेशिया में भी उन्होंने किया, मुख्तलिफ अब ले रही हैं, but at the same time आप रोक तो सकते नहीं हैं because everything is going on, मतलब social media, AI and stuff। AI ने जहाँ जॉब्स और चीज़ों में मसले किए हैं, उस पर हेल्प भी की है, चीज़ें आसान कर दी हैं। मैं रात के 2 बजे बैठ के पूरा पोस्टर, चीज़ें, सब कुछ एआई के ज़रिए बना रही थी। मेरा काम नहीं है, लेकिन प्रॉम्प्ट्स डाले, prompt engineering is going to be a very big thing। Prompts डाले, चीज़ें डाली और पूरा डिज़ाइन कर दिया। सुबह तक वो पोस्टर तैयार था, सही है। तो एज अ डॉक्टर भी जब, and it has helped me, अगर मुझे रिसर्च चाहिए, हम लोग अनफॉर्चुनेटली पाकिस्तान में सबसे बड़ा प्रॉब्लम हम लोग को जो है, हमारे पास इतनी फैसिलिटीज़ नहीं है, हर चीज़ को है, मतलब सर्च इंजन्स के हमारे पास नहीं है। अगर मैं डाल देती हूँ उस पर तो what I can do, I can access so many things कि कौन कौन सी स्टडीज़ है, कहाँ की हैं, चीज़ें हैं, उसके बावजूद उसको मैं अपने रिसर्च में ऐड कर सकती हूँ। So this is a very good platform। और छोटी सी चीज़ है, मेरी बेटी, she is in O levels, उसने मुझे उस दिन, मेरा बेटा कह रहा था कि चैट जीपीटी तो उसका दोस्त है। वो आपको लिटरली, उससे मेरी प्रेजेंटेशन ली, उससे चैट जीपीटी और एक और के साथ मिलकर उसका पूरा बैकग्राउंड बनवा दिया, उसको बहुत बेहतर कर दिया, मतलब मोर अपीलिंग और करके मुझे दे दिया। मैंने कहा, okay, this is something that why not embrace this? एक चीज़ आपको ज़िंदगी भी आसान कर रही है, बस थोड़ा सा आपको जो उसको एक्सेप्टेंस करने की भी ज़रूरत है and it makes your life easier and dependence भी कम हो जाती है, चीज़ें आसान हो जाती है। So AI is something that is going to change, don't worry। बहुत सारी जॉब्स हैं जो एआई भी नहीं कर सकता। नहीं, वो तो एक मिथ्स है ना कि लोगों के। But at the same time it makes life easier। Even हम लोग जब इको कर रहे होते हैं, पोस्ट प्रोसेसिंग एआई है, ठीक है। आपने सारे स्टोर कर दिए इमेजेस, उसके बाद उसको बाद में जाके आपको लगा कि आपने ये चीज़ मिस कर दी, आप आराम से उसको देख लें और उसको ऐड कर लें। This is AI। मतलब आप मतलब अपनी सर्जरीज में या इको में? इको में, इमेजिंग में ये आप चीज़ें कर सकते हैं। अब आप एक बंदे को फिर से बुलाएंगे, उससे और पैसे लेंगे, ऐसा नहीं करेंगे, आपका टाइम बचता है। So this is all AI। If you, मतलब आप इसको अच्छी तरह से अगर अपनी लाइफ स्टाइल में एम्ब्रेस, अपने वर्क प्लेस में, रिसर्च में, एजुकेशन में एम्ब्रेस करें तो बहुत सारी चीज़ें आपके लिए आसान हो जाती है and you can cater to so many people। So this is the future, better to embrace it। और वही बात है कि हर चीज़ के अच्छे और बुरे पहलू दोनों होते हैं, दोनों। So you have to learn how to incorporate that in your life। Sir, तव्हां छा चवणु चाहींदो एआई जे हवाले सां? छो त जीअं त असां डॉक्टर आलिया बि असांखे ॿुधायो ऐं असां ॿुधो बि आहे त भई मेडिकल फील्ड में त इनकलाब अची वियो एआई जे थ्रू। एक्चुअली एआई त सभिनी फील्डनि में हू करे थी। हिते छा पियो थिए, हिते काफ़ी कमु जेका आहे उहा साइंटिफिक यूनिवर्सिटीज़ ते थिए पियो। زيبس به هڪڙو موٽر وهيڪل ۽ ٻيو توهان جو پبلڪ هيلٿ به اي آئي پي ڪم هتي ۽ اسلام آباد ۾ هڪڙو پراجيڪٽ آهي گورنمينٽ سان ملي 4 سال جو اي آئي تي پراجيڪٽ ڪري پئي ۽ مختلف انسٽيٽيوشنز آهن جنهن هن تي ڪم ڪن ٿا. هاڻ پرابلم اهو آهي ته ان جو هيلٿ ۾ ڇا امپيڪٽ آهي. ڏسو هاڻي ته اي آئي جي ذريعي توهان جي جيڪا دوائي آهي اها نينو پارٽيڪلز جي ذريعي ايندي. ان حساب سان ان جو سسٽم مينيج ٿيندو ان جي جيڪا ڊسٽريبيوشن آهي ايتري ننڍي دوائي ٺاهڻ به صرف ان جي ڪيلڪوليشن سان ممڪن آهي ته اها فارماسيوٽيڪل ۾ به اي آئي جي انپوٽ ٿي ويندي هڪڙي ڳالهه ميڊيڪل ۾ ٽوبرڪلوسس جا جيڪا اسڪينز هئا ايڪسريز هئا ان ۾ جيڪا شيون اسان اکين سان نٿا ڏسي سگهون اها اي آئي ڏسي رپورٽ پئي ڪري ڪينسر جا اها سيل جيڪا اسان پاڻ نٿا ڏسي سگهون اکين سان اها ٻڌائي ٿي اسان ائين نٿا چئون ته اسان ائين نٿا چئون ته اسان جو اها اسان گهٽ ٿي ويا آهيون. ڳالهه اها آهي ته جيڪڏهن پاڻ ڪيون جيڪڏهن ڪا شيء رهجي وڃي ته اها اسان جي مدد پئي ڪري. انهن سان گڏوگڏ اهڙا ڪئميرا آهن يا اي آئي گائيڊڊ آهن جيڪا اسان جي انٽسٽين ۾ جيڪڏهن ڪا شيء آهي يا اندر ڪا پٿريون آهن يا ڪينسر آهي ان جا سيلز آهن اها ان کي ڊائگنوز ڪري سگهي ٿو. It is helping the human. جيئن توهان ڏسو ته ميڪنائيزڊ سرجري آهي، هڪڙي جاء تي ويهي ٻئي پاسي ماڻهو جيڪا ان جي سرجري ڪري سگهي ٿي. توهان هتي ويٺا آهيو، توهان سرجن آهيو، توهان لاڙڪاڻي ۾ سرجري ڪرڻ چاهيو ٿا، هتي ويهي توهان ڪري سگهو ٿا. ته there are benefits of it ۽ اها بينيفٽس جيڪا آهن اها هيلٿ ۾ هڪڙي ڊراميٽڪ چينج پيدا ڪندا ۽ جيئن توهان ڏسو ته اسان آئي لينس ايجاد نه ڪيو، اسان ڪمپيوٽر ايجاد نه ڪيو، ٺيڪ آ، اسان ڪا اهڙي مشينري وڏي ايجاد نه ڪئي، پر دنيا ۾ ته ايجاد ٿي ويو، اسان وٽ ته آئي نه، اسان وٽ ته آئي نه، جيڪو ڪجهه هو ڪم ڪن پيا، آٽوميٽڪلي اسان به ان ڏي وڃون پيا ۽ انشاء الله تعاليٰ توهان هڪڙو انقلاب ڏسندا انهي ۾ هيلٿ ڊائگنوسٽڪ اينڊ ٽريٽمينٽ ۾. انشاء الله انشاء الله ڊاڪٽر صاحبه ايڪ بهت امپارٽنٽ سوال اور لاسٽ سوال هي هماري شو ڪي حساب سي يي ضرور بتائيي ڪي جو فيميلز جو آلريڊي هارٽ پيشنٽ هين اور پھر شادي هو جاتي هي پريگننسي هو جاتي هي ان ڪي حوالي سي همين بتائيي ڪي وو پھر ڪس طرح خود ڪو ليڪر چلتي هين. اچھا يي جو هي نا بهت بڙا پرابلم هي ڪيونڪه مين جب ميڊيڪل بهي ڪر رهي ٿي مين پيڊياٽرڪس بهي ڪر رهي ٿي پي پيز ڪارڊيو بهي ڪر رهي ٿي وو خواتين جن ڪو دل ڪي آزرا هوتا هي اور پريگننٽ هوتي هي ان ڪو هر بندا مينيج نهين ڪر سڪتا يي ايڪ اور ايڪ نئي فيلڊ هي جس ڪو هم ڪارڊيو آپس ڪرتي هين اس مين جو هي اس مين ايڪ رجسٽري هي يورپين رجسٽري هي 2007 سي بني هوئي هي انهون ني 10 سال ڪي رجسٽري بنا ڪي ان ڪي مينيجمينٽ اور how to manage them according to different guidelines تو وہ کیا تھا تو ہم لوگوں نے N I C V D میں 3 سال پہلے شروع کیا شروع میں ہمیں بڑا مسئلہ ہوا کیونکہ ایسی کیونکہ آپ صرف عورت نہیں دیکھ رہے اس کے اندر بچہ بھی ہے تو وہ خواتین جن کو دل کا مرض ہو کسی وجہ سے بھی پیدائشی ہو یا پٹھے کمزور ہوں یا پھر رومیٹک ہو جس میں والو تبدیل ہو یا دل کمزور ہو گیا ہو یا پھر کرنٹ کا مسئلہ ہو کوئی یا پھر دل کمزور ہو گیا ہو ڈیورنگ پریگننسی کوئی بھی وجہ ہو if they are pregnant تو ہمارے کارڈیو آپس کی او پی ڈی ہوتی ہے every Friday. Doctor Hina is also an M D who is a director of that, I am a part of that کیونکہ میں اس کو فیٹل ای کو سارے میں کر رہی ہوتی ہوں اور کنجنائٹل پارٹ میں دیکھتی ہوں۔ So we are catering to those womens. اس کی وجہ سے فرق یہ پڑا ہے، جس طرح میں آپ کو ایگزامپل دوں کیونکہ ہمارے ساتھ جنا ہے، اچھا اس میں ایک ڈاکٹر نہیں بیٹھا ہوا، اس میں پوری ٹیم بیٹھتی ہے، ٹھیک ہے، اس پہ ملٹی ٹیم کا ڈسیزن ہوتا ہے، ٹھیک ہے۔ اگر جس طرح میں اس دن جو ہے انہوں نے مجھے پیشنٹ بھیجا، she was a patient with twins, ٹھیک ہے نا۔ اب اس میں تھا کہ ٹوئنس are healthy یہ وہ، لیکن عورت جو ہے وہ مطلب ٹھیک نہیں ہے، سب کچھ ہے تو دیکھ لو، ایک ٹوئن مر گیا تھا، صحیح، اس ٹوئن کی وجہ سے دوسرے ٹوئن میں پرابلم شروع ہو گئی اور وہ چیز مدر کو بھی افیکٹ کرنے والی تھی۔ اسی وقت میں نے جو ہے ڈاکٹر ہنا کو بتایا، ڈاکٹر ہنا نے وہاں کا انیستھیزیا، ہمارا cardiac anaesthesia, although we are cardiac but ہم نے وہاں کی ٹیم بلوا لی، گائنیکالوجسٹ، انیستھیزیا او ٹی ہمارا ہے، اس کو فوراً 1 گھنٹے کے اندر ڈیلیور کر دیا۔ ایک بچہ وہ مرا ہوا تھا، کب سے مرا ہوا تھا، اس کا وہی میں آپ کو کہہ رہی ہوں نا، امیجنگ صحیح نہیں تھی، چیزیں نہیں تھی، وہ بعد میں چیک کیا تو اس میں کچھ تھا ہی نہیں، تو لیکن دوسرے بچے کی ہم لوگوں نے 2 جانیں ساتھ میں بچا لیں۔ تو that is a very big thing that we are doing. اور اس میں جو ہے نا، اس میں یہ ہے کہ ہم لوگوں نے ایک اور چیز شروع کی، جس طرح آپ نے ابھی اے آئی کا بولا نا، تو ہم لوگوں نے جو ہے نا ٹیلی میڈیسن ایک چیز ہوتی ہے جس میں آپ کہیں اور بیٹھے ہوئے ہیں دنیا میں کہیں اور، لیکن یہاں کے جو پرابلمس ہیں وہ آپ آپس میں ڈسکس کر سکتے ہیں over the phone, over the camera. Over the camera. तो telemedicine is a big thing, we are doing that also. हम लोग सारी हामला ख़वातीन को देख रहे हैं। तीसरी बात ये एआई का, जिस तरह आपने मुझसे पूछा था, तो हम लोग प्लीज़ कार्डियो ऑप्स के लिए, तो हम लोग एआई का आपने मुझसे पूछा था। अब ईसीजी, आपको लगता है कि जो एक कंपाउंडर जो है, वो रूरल सिंध के किसी छोटे से उसमें बैठा हुआ, उसको ईसीजी पढ़ना आती होगी? Not possible. What they can do, they can, हाँ, मोबाइल सबके पास होगा, आप ऐप डाउनलोड कर लें, एटलीस्ट वो ईसीजी डिटेक्ट कर ले और अगर कोई प्रॉब्लम लग रही है तो हमारे पास भेज दें। This was, इस पर एक आर्टिकल भी हो चुका है। तो हम लोगों ने इस पे भी कह रहे थे कि अब रूरल एरियाज़ में जहाँ डॉक्टर्स मौजूद नहीं हैं, जो प्रोफेशनल्स मौजूद नहीं हैं, वहाँ कंपाउंडर ये सब लोग चला रहे हैं या फिर तो वो लोग जो है ऐप के ज़रिए डायग्नोज करके अगर पेशेंट को भी हमारे पास भेज दें, तो उसमें एआई का कितना बड़ा रोल है, तो आप जो है एक लाइफ बचा सकते हैं। So these are multiple things जिस पे आप ना काम कर सकते हैं। सही, ज़बरदस्त। सर, मूंखे ही सवाल एक्चुअली सम्झ में न आयो, मां चाहींदुसि तव्हां पाण जेकॾहिं हिन जे हवाले सां ॿुधायो त। एक्चुअली छा आहे त पाकिस्तान में ऐं दुनिया भर में अहिड़ी एसोसिएशन्स आहिनि जेका मुख़्तलिफ़ बीमारियुनि जो डेटा रखनि थियूं ऐं इहा डेटा जेका आहे, उहा अॻियां बीमारी जी तहक़ीक़ या हुनजे इलाज में मदद ॾींदो। जेकॾहिं असांखे ख़बर ई न हूंदी त केतिरा मरीज़ केतिरे कहिड़ी शइ जा मरीज़ आहिनि, त असां हुनजो इलाज कीअं कंदासीं, ठीकु आहे, ऐं हुनजी दवाई कीअं ईजाद कंदासीं या हुनजी दवाई कीअं इस्तेमालु कंदासीं? त पाकिस्तान में इहा अञा ताईं न आहे, पर तब्बा हॉस्पिटल गेट्स फार्मा जे ज़रिए पाकिस्तान जी सभिनी खां वॾी कार्डियक हेल्थ रजिस्ट्री शुरू कई आहे, जेका मल्टीपल हेल्थ जेका आहे, मल्टीपल ईयर्स ते मुश्तमिल आहे। उन में जेका बि कार्डियक पेशेंट अचनि था, उन जो रिकॉर्ड आहे। उन जी जेका कची रिकॉर्डिंग हींअर टेम्परेरी थी आहे, उन जे मुताबिक़ असां वटि 19 ऐं 21 साल जा माण्हू बि हार्ट अटैक सां शिकार नज़र आया आहिनि। त इहा हिकिड़ी नवीं शइ मां तव्हांखे ॿुधायां थो, रजिस्ट्री थिए पई ऐं तमामु वॾे पैमाने ते जेका आहे, उन जो रिकॉर्ड तबाह हॉस्पिटल वारा रखनि पिया, हिकिड़ी ॻाल्हि। ऐं ॿी ॻाल्हि इहा पाकिस्तान जेको आहे, उन ते फेडरल गवर्नमेंट बि हिननि सां ॻाल्हायो त रजिस्ट्री खे एक्सपेंड कयो वञे, स्केल अप कयो वञे। ॿियो अक्सर माण्हुनि जो इहो सवालु हूंदो आहे त कोविड वैक्सीन जो हार्ट ते हार्ट अटैक जेका आया आहिनि, उन्हनि में केतिरा मरीज़ वधी विया आहिनि? त इन रजिस्ट्री जे मुताबिक़ अहिड़ो को वॾो फ़र्क़ु उन्हनि में नज़र न आयो आहे त जेके कोविड वैक्सीन लॻी आहे। सो इहा ग़लति फ़हमी माण्हू में निकिरी घुरिजे। मतिलबु चवंदा हुआ त वैक्सीन न कराइजो, 2 सालनि में डेथ थी वेंदी, हीअं थी वेंदो। हा, इहा रजिस्ट्री में बि इहा ॻाल्हि ॾिठी त जेके वैक्सीनेशन लॻल आहे, उहा का ख़ासि हुन में इज़ाफ़ो न थियो आहे, पर उहा पेशेंट जेका हार्ट फेलियर जा हुआ ऐं कमज़ोर इम्यूनिटी हुई, already diabetic and serious cardiac failure जा हुआ, उन्हनि में थी सघे थो, पर उहा हुआ। पर नवनि माण्हुनि में जेकॾहिं कंहिंखे हार्ट प्रॉब्लम न आहे ऐं उनखे जेकॾहिं वैक्सीन लॻल आहे, त पोइ उन में का अहिड़ो इफ़ेक्ट नज़र न आयो आहे। ज़बरदस्त। Thank you so much, sir, for your time ऐं ॾाढो सुठो लॻो तव्हां हिते आया, इलाही शयुनि ते जेको असां डिस्कस कयो आहे। लास्ट में कोई मैसेज ॾियणु चाहींदो? तव्हां अहिड़ा प्रोग्राम कंदा रहो। असां पाण में असां चाहियूं था त ॿिया चैनल बि अहिड़ा प्रोग्राम कनि ऐं असां जेकॾहिं टाइम खे यूटिलाइज़ करियूं। जीअं तव्हां ॾिसो था, ॿ डिफरेंट पार्ट जेका आहिनि, यानी paediatric cardiology and adult cardiology plus cardiology research and other areas अॼु कवर थिया। ईअं ई असां चाहियूं था त अॻिते को अहिड़ो प्रोग्राम थिए जंहिं डायबिटीज़, न्यूरोलॉजिस्ट ऐं कार्डियोलॉजिस्ट गॾु वेही कनि। ऐं मां सम्झां थो त जेका कुझु असां कयूं पिया, इन्हनि खे आम माण्हू ताईं पहुचाइण जी ज़रूरत आहे। तव्हां ॾिसो, टंडे बागे में वठो या तव्हां जेको ख़ैरपुर जे कंहिं इलाइक़े में ॾिसो, हुते अवेयरनेस माण्हू खे न आहे। त असांखे न सिर्फ़ु हिते करणु घुरिजे, पर तव्हांजे प्रोग्रामनि जे वसातत सां उन्हनि माण्हुनि ताईं उन्हनि जी लैंग्वेज में ॻाल्हि पहुचे पई। ज़बरदस्त। Thank you so much, sir, thank you so much. जी डॉक्टर साहिबा, कैसा लगा पहले तो यहाँ पर आकर हमसे मिलकर? बहुत अच्छा लगा और आप लोगों के साथ बहुत मजा आया। फर्स्ट टाइम लग ही नहीं रहा कि हम पहली दफा मिल रहे हैं ना। हर चीज तो बात कर ली हमने। बिल्कुल। कोई मैसेज आप? देखिए, सर ने तो बहुत अच्छा मैसेज दिया कि definitely education is important. मैं कहूँगी prevention is better than cure. Preventive medicine एक ऐसी चीज़ है जिस पे हमें काम करना चाहिए। छोटी सी एग्जांपल दूँगी, अगर बीमारी हो जाए, फ़र्ज़ करें, मतलब आपको वाल्व चेंज करना पड़े, उसकी कॉस्टिंग और उसकी प्रिवेंशन की कॉस्टिंग में ज़मीन आसमान का फ़र्क है। उसमें हज़ार लोगों को आप आराम से कंपेयर कर सकते हैं। So screening is very important, आपको करना चाहिए। पूरी दुनिया में गाइडलाइंस निकल चुकी हैं, हमें अपनी गाइडलाइंस पे काम करना चाहिए, अपने रजिस्ट्रीज पे काम करना चाहिए, ताकि हम अपने लिए, अपने लोगों के लिए एक अलग से गाइडलाइन और कि क्या किस तरह करना है निकाल सकें और उनको। Thank you so much, thank you so much once again, thank you so much. Ji viewers, इंशाअल्लाह तव्हां सां सुभाणे मुलाक़ात कंदासीं। तेसीं ताईं पंहिंजो, पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे आरबीएस जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। रंग बरंगी।